ट्राइब टीवी इस तरह की खबरों को कवरेज कर रही है, दिखा रही है, ये बयां कर रही है कि आज देश आजादी का अमृत महोत्सव मना रही है, लेकिन आज धरातल में अगर ग्राउंड लेवल की बात की जाए तो इस तरह की तस्वीरें हमारे सामने आ रही है। लेकिन इस तरह की तस्वीरें जो हम लोग देख पा रहे हैं, इसमें एक ही क्वेश्चन आता है, क्या आज भी हम लोग अच्छे से जी पा रहे हैं या फिर ᱡᱚᱦᱟᱨ, ᱤᱧ ᱜᱮ ᱵᱟᱯᱤ, ᱴᱨᱟᱭᱤᱵᱽ ᱴᱤᱵᱷᱤ ᱨᱮᱭᱟᱜ ᱱᱚᱣᱟ ᱫᱚᱨᱵᱟᱨ ᱨᱮ ᱟᱯᱮ ᱥᱟᱱᱟᱢ ᱠᱚ ᱥᱟᱹᱜᱩᱱ ᱫᱟᱨᱟᱢ᱾ ᱛᱮᱦᱮᱧ ᱟᱯᱮ ᱥᱟᱱᱟᱢ ᱦᱚᱲ ᱴᱷᱮᱱ ᱜᱮ 2G ᱠᱷᱚᱱᱟᱜ 4G mobile ᱦᱮᱡ ᱥᱮᱴᱮᱨ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱧᱮᱞ ᱧᱟᱢᱚᱜ ᱠᱟᱱᱟ ᱟᱯᱮ ᱥᱟᱱᱟᱢ ᱦᱚᱲ ᱢᱳᱵᱟᱭᱤᱞ ᱨᱮ ᱵᱮᱥᱛᱚ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱜ ᱯᱮᱭᱟ, ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱱᱤᱛ ᱦᱚᱸ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮᱭᱟᱜ ᱜᱩᱢᱞᱟ ᱨᱮ ᱱᱤᱛ ᱦᱟᱹᱵᱤᱡ ᱛᱮ ᱟᱠᱚ ᱩᱛᱱᱟᱹᱣ ᱨᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱹᱢᱤ, ᱢᱮᱱᱫᱚ ᱟᱠᱚ ᱟᱛᱳ ᱨᱮ ᱱᱤᱛ ᱦᱟᱹᱵᱤᱡ ᱛᱮ ᱱᱟᱯᱟᱭ ᱦᱚᱨ ᱵᱟᱹᱱᱩᱜ ᱟᱠᱟᱫᱟ᱾ ᱟᱨ ᱡᱟᱦᱟᱸ ᱠᱷᱟᱹᱛᱤᱨ ᱛᱮ ᱧᱮᱞ ᱧᱟᱢ ᱟᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱚᱱᱟ ᱟᱛᱳ ᱨᱮ ᱱᱟᱯᱟᱭ ᱦᱚᱨ ᱵᱟᱹᱱᱩᱜ ᱟᱠᱟᱫ ᱛᱮ ᱟᱛᱳ ᱨᱮᱱ ᱠᱚ ᱥᱟᱦᱟᱣ ᱫᱟ ᱟᱹᱰᱤ ᱜᱟᱱ ᱮᱴᱠᱮᱴᱚᱬᱮ᱾ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱤᱫᱤ ᱠᱟᱛᱮ ᱜᱮ ᱛᱤᱦᱤᱧᱟᱜ ᱫᱚᱨᱵᱟᱨ᱾ ᱟᱵᱚ ᱵᱚᱱ ᱵᱟᱲᱟᱭ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱ ᱜᱮᱭᱟ ᱡᱮ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱯᱚᱱᱚᱛ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱫᱚ ᱵᱤᱦᱟᱨ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱦᱟᱹᱴᱤᱧ ᱠᱟᱛᱮ ᱵᱮᱱᱟᱣ ᱠᱟᱱᱟ, ᱟᱨ ᱱᱤᱛ ᱦᱟᱹᱵᱤᱡ ᱛᱮ ᱱᱚᱣᱟ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱯᱚᱱᱚᱛ ᱡᱟᱦᱟᱸ ᱵᱮᱱᱟᱣ ᱠᱟᱱᱟ, ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮ ᱡᱚᱠᱷᱚᱱ ᱦᱟᱹᱴᱤᱧᱚᱜ ᱠᱟᱱ ᱛᱟᱦᱮᱱᱟ, ᱩᱱ ᱚᱠᱛᱚ ᱞᱟᱞᱩ ᱯᱨᱚᱥᱟᱫᱽ ᱡᱟᱫᱚᱵ ᱟᱨ ᱫᱤᱥᱚᱢ ᱜᱩᱨᱩ ᱥᱤᱵᱩ ᱥᱚᱨᱮᱱ ᱢᱤᱫ ᱴᱷᱮᱱ ᱠᱤᱱ ᱫᱩᱲᱩᱵ ᱠᱟᱱ ᱛᱟᱦᱮᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱫᱩᱲᱩᱵ ᱠᱟᱛᱮ ᱱᱚᱣᱟ ᱵᱟᱵᱚᱛ ᱛᱮᱠᱤᱱ ᱜᱟᱞᱚᱪ ᱞᱮᱜᱼᱟ ᱡᱮ ᱩᱱ ᱚᱠᱛᱚ ᱥᱤᱵᱩ ᱥᱚᱨᱮᱱᱮ ᱞᱟᱹᱭ ᱞᱮᱜᱼᱟ ᱡᱮ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱯᱚᱱᱚᱛ ᱱᱚᱣᱟ ᱡᱟᱦᱟᱸ ᱱᱤᱛᱚᱜ ᱵᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱵᱮᱱᱟᱣ ᱞᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱱᱚᱰᱮ ᱨᱮᱱ ᱡᱟᱦᱟᱸ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱦᱚᱲ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱜ ᱠᱚᱣᱟ, ᱩᱱᱠᱩ ᱠᱚᱣᱟᱜ ᱩᱛᱱᱟᱹᱣ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ᱾ ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱱᱤᱛᱚᱜ ᱡᱟᱦᱟᱸ ᱱᱤᱛᱚᱜ ᱴᱨᱟᱭᱤᱵᱽ ᱴᱤᱵᱷᱤ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱱᱚᱝᱠᱟᱱ ᱱᱤᱭᱩᱡᱽ ᱮ ᱠᱟᱵᱷᱨᱮᱡᱽ ᱠᱟᱫᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱫᱚ ᱧᱮᱞ ᱠᱟᱛᱮ ᱟᱯᱮ ᱯᱮ ᱦᱟᱦᱟᱲᱟ ᱜᱚᱫᱚᱜ᱾ ᱢᱮᱱᱫᱚ ᱴᱨᱟᱭᱤᱵᱽ ᱴᱤᱵᱷᱤ ᱱᱤᱛᱚᱜ ᱥᱮᱴᱮᱨ ᱠᱟᱱᱟ ᱜᱩᱢᱞᱟ ᱰᱤᱥᱴᱨᱤᱠᱴ ᱨᱮ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱫᱚ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱨᱮᱭᱟᱜ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱦᱚᱱᱚᱛ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱚᱱᱟ ᱦᱚᱱᱚᱛ ᱨᱮᱭᱟᱜ ᱱᱚᱝᱠᱟᱱ ᱪᱤᱛᱟᱹᱨ ᱴᱨᱟᱭᱤᱵᱽ ᱴᱤᱵᱷᱤ ᱨᱟᱠᱟᱵ ᱟᱠᱟᱫᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱧᱮᱞ ᱠᱟᱛᱮ ᱟᱯᱮᱭᱟᱜ ᱢᱚᱱᱮ ᱡᱤᱣᱤ ᱦᱚᱸ ᱨᱟᱜᱟᱭ᱾ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱠᱟᱛᱷᱟᱭ ᱢᱮᱱᱟ ᱡᱮ ᱱᱤᱛ ᱦᱚᱸ ᱜᱩᱢᱞᱟ ᱦᱚᱱᱚᱛ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ, ᱢᱮᱱᱫᱚ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱠᱚ ᱟᱹᱰᱤ ᱜᱟᱱ ᱮᱴᱠᱮᱴᱚᱬᱮ ᱨᱮ ᱢᱮᱱᱟᱜ ᱟᱠᱟᱫ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱚᱱᱟ ᱟᱹᱛᱩ ᱨᱮᱭᱟᱜ ᱜᱷᱚᱴᱚᱱᱟ ᱠᱟᱱᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱫᱚ ᱧᱮᱞ ᱧᱟᱢᱚᱜ ᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱚᱱᱟ ᱟᱹᱛᱩ ᱨᱮ ᱱᱩᱱᱟᱹᱜ ᱛᱤᱠᱪᱷᱟᱹ ᱵᱮᱵᱚᱥᱛᱷᱟ ᱱᱩᱱᱟᱹᱜ ᱵᱟᱹᱲᱤᱡᱼᱟ, ᱢᱮᱱᱫᱚ ᱚᱱᱟ ᱟᱹᱛᱩ ᱨᱮᱭᱟᱜ ᱦᱚᱨ ᱦᱚᱸ ᱵᱟᱝ ᱱᱟᱯᱟᱭᱟ, ᱥᱟᱶᱛᱮ ᱩᱱᱠᱩ ᱟᱹᱛᱩ ᱦᱚᱲ ᱛᱤᱠᱪᱷᱟᱹ ᱧᱟᱢ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱵᱟᱨ ᱵᱟᱨ ᱯᱷᱳᱱ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ ᱴᱳᱞ ᱯᱷᱨᱤ ᱱᱚᱢᱵᱚᱨ, ᱢᱮᱱᱫᱚ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱥᱚᱨᱠᱟᱨᱟᱜ ᱦᱮᱞᱛᱷ ᱥᱮᱱᱴᱟᱨ, ᱢᱮᱱᱫᱚ ᱡᱟᱦᱟᱸ 108 ᱱᱚᱢᱵᱚᱨ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱯᱷᱨᱤ ᱱᱚᱢᱵᱚᱨ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱴᱳᱞ ᱯᱷᱨᱤ ᱱᱚᱢᱵᱚᱨ ᱡᱟᱦᱟᱸ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱫᱟ, ᱚᱱᱟ ᱠᱚ ᱯᱷᱳᱱ ᱫᱟ᱾ ᱟᱨ ᱚᱱᱟᱨᱮ ᱯᱷᱳᱱ ᱠᱟᱛᱮ ᱦᱚᱸ ᱮᱢᱵᱩᱞᱮᱱᱥ ᱱᱟᱯᱟᱭ ᱥᱟᱺᱦᱤᱡ ᱚᱱᱟ ᱟᱛᱳ ᱨᱮ ᱵᱟᱝ ᱥᱮᱴᱮᱨᱚᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱱᱟᱯᱟᱭ ᱥᱟᱺᱦᱤᱡ ᱛᱮ ᱵᱟᱝ ᱥᱮᱴᱮᱨᱚᱜ ᱠᱷᱟᱹᱛᱤᱨ ᱛᱮ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱦᱟᱢᱟᱞ ᱦᱚᱲᱢᱚ ᱛᱤᱨᱞᱟᱹ ᱡᱟᱦᱟᱸ ᱫᱚ ᱱᱟᱯᱟᱭ ᱥᱟᱺᱦᱤᱡ ᱛᱮ ᱦᱚᱥᱯᱤᱴᱟᱞ ᱦᱚᱸ ᱵᱟᱭ ᱪᱟᱞᱟᱣ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱱᱚᱣᱟ ᱤᱫᱤ ᱠᱟᱛᱮ ᱨᱮᱛᱮᱫ ᱵᱚᱱ ᱧᱮᱞᱟ ᱟᱨ ᱱᱚᱛᱮ ᱵᱚᱱ ᱵᱟᱲᱟᱭᱟ ᱡᱮ ᱚᱱᱟ ᱟᱹᱛᱩ ᱨᱮᱭᱟᱜ ᱪᱮᱫ ᱰᱤᱴᱮᱞᱥ ᱟᱨᱦᱚᱸ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱫᱟ᱾ ᱱᱤᱛ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮ ᱜᱟᱴᱵᱚᱱᱫᱷᱚᱱ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱢᱮᱱᱟᱜ ᱟᱠᱟᱫᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱜᱟᱴᱵᱚᱱᱫᱷᱚᱱ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱠᱟᱛᱷᱟ ᱞᱟᱹᱭᱮᱫ ᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱟᱹᱰᱤ ᱜᱟᱱ ᱦᱚᱲ ᱠᱚᱣᱟᱜ ᱩᱛᱱᱟᱹᱣ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱪᱮᱫ ᱜᱨᱟᱣᱩᱱᱰ ᱞᱮᱵᱮᱞ ᱨᱮ ᱱᱤᱛ ᱦᱟᱹᱵᱤᱡ ᱛᱮ ᱦᱚᱲ ᱠᱚᱣᱟᱜ ᱩᱛᱱᱟᱹᱣ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ? ᱱᱚᱣᱟ ᱵᱟᱲᱟᱭ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮᱜᱮ ᱴᱨᱟᱭᱤᱵᱽ ᱴᱤᱵᱷᱤ ᱥᱮᱴᱮᱨ ᱟᱠᱟᱱᱟ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮᱭᱟᱜ ᱜᱩᱢᱞᱟ ᱦᱚᱱᱚᱛ ᱰᱩᱢᱨᱤ ᱨᱮ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱨᱮ ᱧᱮᱞ ᱧᱟᱢ ᱟᱠᱟᱱᱟ ᱱᱚᱝᱠᱟᱱᱟᱜ ᱪᱤᱛᱟᱹᱨ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱪᱤᱛᱟᱹᱨ ᱧᱮᱞ ᱠᱟᱛᱮ ᱢᱮᱫ ᱨᱮ ᱢᱮᱫ ᱫᱟᱜ ᱜᱮ ᱥᱮᱴᱮᱨᱚᱜᱼᱟ᱾ ᱱᱤᱛ ᱟᱵᱚ ᱫᱤᱥᱚᱢ ᱯᱷᱩᱨᱜᱟᱹᱞ ᱠᱟᱛᱮ 75 ᱥᱮᱨᱢᱟ ᱠᱷᱚᱱ ᱦᱚᱸ ᱡᱟᱹᱥᱛᱤ ᱦᱩᱭ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱱᱤᱛ ᱥᱟᱱᱟᱢ ᱦᱚᱲᱟᱜ ᱛᱤ ᱨᱮ 2G ᱠᱷᱚᱱᱟᱜ 5G mobile ᱦᱚᱸ ᱥᱮᱴᱮᱨ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱱᱚᱣᱟ ᱟᱛᱳ ᱡᱟᱦᱟᱸ ᱪᱤᱛᱟᱹᱨ ᱵᱚᱱ ᱧᱮᱞ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱟᱛᱳ ᱨᱮ ᱱᱤᱛ ᱦᱚᱸ ᱮᱢᱵᱩᱞᱮᱱᱥ ᱵᱟᱝ ᱥᱮᱴᱮᱨ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱟᱛᱳ ᱫᱚ ᱰᱩᱢᱨᱤ ᱯᱨᱚᱠᱷᱚᱸᱰ ᱨᱮᱭᱟᱜ ᱢᱤᱨᱪᱟᱭ ᱯᱟᱴ ᱨᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱨᱮ ᱤᱢᱟᱨᱡᱮᱱᱥᱤ ᱚᱠᱛᱚ ᱨᱮᱦᱚᱸ ᱱᱟᱯᱟᱭ ᱥᱟᱺᱦᱤᱡ ᱛᱮ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱥᱚᱨᱠᱟᱨᱟᱜ ᱮᱢᱵᱩᱞᱮᱱᱥ ᱵᱟᱝ ᱥᱮᱴᱮᱨ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ मरचई पाठ में रहते हैं। राज्य तो हम लोग का झारखंड है, जिला गुमला के निवासी हैं, लेकिन झारखंड के रहने से हम लोग के यहाँ पर झारखंड सरकार कोई सुविधा नहीं देता है और कोई नहीं दिया है। यहाँ हर चीज़ का समस्या है, रोड नहीं है, फिर रोड नहीं रहने के कारण यहाँ जो भी मरीज होते हैं वो अपना मतलब सुविधा नहीं रहने के कारण बहुत से ज़्यादा उपाय करने से यहाँ से वही जशपुर उशपुर ले के कोई सुविधा करके हम लोग बचा पाते हैं, और नहीं तो वो भी बहुत दिक्कत है। अभी फ़िलहाल में एक ठो बच्चा कुछ दिनों के बाद में मर चुका है। फिर अभी आज के दिन में एक ठो डिलीवरी जो है वो उसके लिए बहुत परेशान है। तो अभी मुश्किल से जशपुर जा कर के हम लोग एम्बुलेंस लाए हैं और बहुत मुश्किल से अभी आ पहुंचा है, अभी भेज रहे हैं। ᱟᱠᱚᱣᱟᱜ ᱞᱟᱹᱭ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱫᱟ ᱡᱮ ᱟᱞᱮ ᱡᱟᱦᱟᱱᱟᱜ ᱤᱢᱟᱨᱡᱮᱱᱥᱤ, ᱢᱮᱱᱫᱚ ᱚᱱᱟ ᱟᱛᱳ ᱨᱮᱱ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱦᱚᱲ ᱨᱳᱜᱽ ᱟᱡᱟᱨ ᱛᱮᱠᱚ ᱥᱤᱵᱟᱹᱲ ᱦᱚᱪᱚᱜ ᱠᱟᱱᱟ ᱟᱨ ᱩᱱᱠᱩᱣᱟᱜ ᱠᱚᱱᱰᱤᱥᱚᱱ ᱟᱹᱰᱤ ᱜᱮ ᱵᱟᱹᱲᱤᱡᱚᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱩᱱ ᱚᱠᱛᱚ ᱨᱮ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱥᱚᱨᱠᱟᱨᱟᱜ ᱮᱢᱵᱩᱞᱮᱱᱥ ᱟᱹᱜᱩ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱵᱟᱨ ᱵᱟᱨ ᱠᱚ ᱯᱷᱳᱱᱮᱫ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱮᱱᱛᱮ ᱨᱮᱦᱚᱸ ᱚᱱᱟ ᱮᱢᱵᱩᱞᱮᱱᱥ ᱚᱱᱟ ᱟᱛᱳ ᱛᱮᱫᱚ ᱵᱟᱝ ᱥᱮᱴᱮᱨᱚᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱩᱱᱠᱩ ᱟᱛᱳ ᱦᱚᱲᱟᱜ ᱞᱟᱹᱭ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱫᱟ ᱡᱮ ᱟᱠᱚ ᱵᱟᱨ ᱵᱟᱨ ᱠᱚ ᱯᱷᱳᱱᱮᱫ ᱠᱟᱱᱟ, ᱯᱷᱳᱱ ᱨᱮᱭᱟᱜ ᱡᱟᱦᱟᱱᱟᱜ ᱨᱮᱥᱯᱚᱱᱥ ᱵᱟᱠᱚ ᱧᱟᱢᱮᱫ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱤᱱᱟᱹ ᱛᱟᱭᱚᱢ ᱩᱱᱠᱩ ᱪᱷᱚᱛᱛᱤᱥᱜᱚᱲ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱨᱮᱭᱟᱜ ᱮᱢᱵᱩᱞᱮᱱᱥ ᱨᱮᱠᱚ ᱯᱷᱳᱱᱮᱫ ᱠᱟᱱᱟ ᱟᱨ ᱚᱱᱟ ᱮᱢᱵᱩᱞᱮᱱᱥ ᱟᱠᱚ ᱴᱷᱮᱱ ᱥᱮᱴᱮᱨᱚᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱡᱟᱦᱟᱸ ᱟᱵᱚ ᱢᱤᱨᱪᱟᱭ ᱯᱟᱴ ᱨᱮᱱᱟᱜ ᱟᱛᱳ ᱨᱮᱭᱟᱜ ᱪᱤᱛᱟᱹᱨ ᱵᱚᱱ ᱧᱮᱞᱮᱫ ᱠᱟᱱᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱨᱮ ᱯᱷᱩᱞᱢᱩᱱᱤ ᱧᱩᱛᱩᱢᱤᱡ ᱯᱟᱨᱚᱢᱮᱱ ᱠᱤᱪᱷᱩ ᱫᱤᱱ ᱢᱟᱲᱟᱝ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱦᱟᱢᱟᱞ ᱦᱚᱲᱢᱚ ᱢᱮᱱᱟᱭ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱦᱟᱢᱟᱞ ᱦᱚᱲᱢᱚ ᱢᱮᱱᱟᱭ ᱛᱩᱞᱩᱡ ᱛᱮ ᱦᱚᱲᱢᱚ ᱨᱮ ᱦᱟᱹᱥᱩ ᱨᱟᱠᱟᱵ ᱟᱫᱮᱭᱟ᱾ ᱟᱨ ᱤᱱᱟᱹ ᱦᱟᱹᱥᱩ ᱨᱟᱠᱟᱵ ᱮᱱ ᱛᱟᱭᱚᱢ ᱩᱱᱠᱩ ᱟᱛᱳ ᱚᱲᱟᱜ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱟᱨ ᱟᱠᱚᱨᱮᱱ ᱱᱤᱡᱮ ᱦᱚᱲ ᱟᱹᱰᱤ ᱠᱚ ᱦᱚᱨᱚᱵᱚᱨᱚᱭᱮᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱦᱚᱨᱚᱵᱚᱨᱚ ᱠᱷᱟᱹᱛᱤᱨ ᱛᱮ ᱩᱱᱠᱩ ᱡᱟᱛᱮ ᱮᱢᱵᱩᱞᱮᱱᱥ ᱦᱚᱛᱮᱡ ᱛᱮ ᱦᱚᱥᱯᱤᱴᱟᱞ ᱨᱮᱠᱚ ᱮᱢᱟᱨᱡᱮᱱᱥᱤ ᱠᱚᱱᱰᱤᱥᱚᱱ ᱠᱚ ᱵᱷᱚᱨᱛᱤ ᱢᱟ, ᱚᱱᱟ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱟᱛᱳ ᱦᱚᱲ ᱟᱨ ᱵᱟᱝ ᱚᱲᱟᱜ ᱦᱚᱲ ᱮᱢᱵᱩᱞᱮᱱᱥ ᱨᱮᱠᱚ ᱯᱷᱳᱱ ᱞᱮᱫᱟ᱾ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱥᱚᱨᱠᱟᱨᱟᱜ ᱮᱢᱵᱩᱞᱮᱱᱥ ᱨᱮᱠᱚ ᱯᱷᱳᱱ ᱠᱮᱜᱼᱟ, ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱚᱲᱟᱜ ᱦᱚᱲ ᱯᱷᱳᱱ ᱯᱷᱳᱱ ᱛᱮᱠᱚ ᱞᱟᱸᱜᱟ ᱪᱟᱵᱟᱭᱮᱱᱟ᱾ ᱮᱱᱛᱮ ᱨᱮᱦᱚᱸ ᱚᱱᱟ ᱮᱢᱵᱩᱞᱮᱱᱥ ᱫᱚ ᱵᱟᱝ ᱥᱮᱴᱮᱨ ᱞᱮᱱᱟ᱾ ᱢᱤᱫ ᱥᱮᱫ ᱮᱢᱵᱩᱞᱮᱱᱥ ᱠᱚ ᱯᱷᱳᱱ ᱮᱫᱟ ᱟᱨ ᱢᱤᱫ ᱥᱮᱫ ᱧᱮᱞᱚᱜ ᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱩᱱᱤ ᱛᱤᱨᱞᱟᱹᱣᱟᱜ ᱦᱟᱹᱥᱩ ᱦᱚᱸ ᱟᱹᱰᱤ ᱡᱟᱹᱥᱛᱤ ᱵᱟᱹᱲᱛᱤ ᱤᱫᱤᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱢᱩᱫᱽᱨᱮ ᱪᱮᱫ ᱠᱚ ᱪᱮᱠᱟᱭᱟ ᱟᱛᱳ ᱦᱚᱲ ᱥᱮ ᱚᱲᱟᱜ ᱦᱚᱲ ᱟᱹᱰᱤ ᱠᱚ ᱦᱚᱨᱚᱵᱚᱨᱚᱭᱮᱱᱟ᱾ ᱱᱩᱱᱟᱹᱜ ᱮᱢᱟᱨᱡᱮᱱᱥᱤ ᱦᱟᱞᱚᱛ ᱨᱮ ᱪᱮᱫ ᱠᱚ ᱪᱮᱠᱟᱭᱟ ᱚᱱᱟ ᱵᱟᱝ ᱠᱚ ᱵᱩᱡᱽ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱ ᱛᱟᱦᱮᱱᱟ᱾ ᱤᱱᱟᱹ ᱛᱟᱭᱚᱢ ᱩᱱᱠᱩ ᱚᱲᱟᱜ ᱦᱚᱲ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱥᱚᱨᱠᱟᱨᱟᱜ ᱮᱢᱵᱩᱞᱮᱱᱥ ᱵᱟᱝ ᱠᱟᱛᱮ ᱥᱩᱨ ᱯᱚᱱᱚᱛ, ᱢᱮᱱᱫᱚ ᱪᱷᱚᱛᱛᱤᱥᱜᱚᱲ ᱯᱚᱱᱚᱛ ᱥᱚᱨᱠᱟᱨᱟᱜ ᱮᱢᱵᱩᱞᱮᱱᱥ ᱨᱮᱠᱚ ᱯᱷᱳᱱ ᱠᱮᱫᱟ᱾ ᱤᱱᱟᱹ ᱛᱟᱭᱚᱢ ᱚᱱᱟ ᱮᱢᱵᱩᱞᱮᱱᱥ ᱚᱸᱰᱮ ᱥᱮᱴᱮᱨ ᱮᱱᱟ ᱟᱨ ᱡᱚᱥᱯᱩᱨ ᱦᱚᱥᱯᱤᱴᱟᱞ ᱨᱮᱠᱚ ᱤᱫᱤ ᱠᱮᱫᱮᱭᱟ᱾ ये मिर्ची पाट है, इनका जिला डुमरी पड़ता है और राज्य झारखंड पड़ता है। यहाँ पे हम लोग कई बार आते हैं और यहाँ पे ऐसा सिचुएशन है कि यहाँ पे पेशेंट को ले जाने या लाने में इतना, मतलब, सुगमता नहीं है, इतना कठिन इनको परिश्रम करना पड़ता है। देखा जा रहा है कि रोड कहीं नहीं, दूर दूर तक दिखाई नहीं दे रहा है रोड। तो आप लोग कहाँ से आए हैं? हम लोग जशपुर मनोरा ब्लॉक से आए हैं और ये हमारी एम्बुलेंस जो है बराबर आती रहती है और यहाँ पे जितनी भी जनता है उनके लिए सेवा हमेशा कोशिश रहता है कि हमेशा ऐसा सेवा करती रहती है और हम हमेशा करते ही रहेंगे। जब तक बुलाएंगे तब तक हम लोग आएंगे और सेवा देते रहेंगे। जी। तो धन्यवाद इसके लिए। हम लोग पेशेंट को ले जा रहे हैं अभी। ये जो क्या बोलते हैं, दो लोग इधर से ढो के लाए बहुत मुश्किल से। तो मैं ऐसी, आप लोग जितने भी यहाँ पे हैं या तो कार्यकर्ता के रूप में या जो भी, बहुत ही सहयोग करें और पूरा गांव को जो है एक दूसरे को मदद करें तो सबसे अच्छा और सबसे अच्छा झारखंड होगा। हम लोग झारखंड में फ़ोन लगाए तो नहीं लगा, इसलिए छत्तीसगढ़ से लगातार पेशेंट लेने के लिए और 108 वाला गाड़ी को बुलाए, घर से ढो के लाए, बहुत अथी। बहुत दिक्कत। हर बार ऐसा? हर बार ऐसे ही होता है। ऐसे कर करके कोई सुविधा नहीं मिलता है। हम लोग के मिर्चईपाट में कोई सुविधा नहीं है। ᱯᱷᱩᱞᱢᱩᱱᱤ ᱢᱟ ᱟᱹᱰᱤ ᱮᱴᱠᱮᱴᱚᱬᱮ ᱛᱟᱞᱟᱛᱮ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱱᱟᱯᱟᱭ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ ᱡᱟᱱᱟᱢ ᱠᱮᱫᱮᱭᱟ᱾ ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱚᱱᱟ ᱟᱛᱳ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱠᱚᱣᱟᱜ ᱱᱚᱣᱟ ᱞᱟᱹᱭ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱫᱟ ᱡᱮ ᱯᱷᱩᱞᱢᱩᱱᱤ ᱞᱮᱠᱟᱱ ᱟᱨᱦᱚᱸ ᱟᱹᱰᱤ ᱜᱟᱱ ᱛᱤᱨᱞᱟᱹ ᱱᱚᱝᱠᱟᱱ ᱟᱱᱟᱴ ᱨᱮᱠᱚ ᱯᱟᱲᱟᱣ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱱᱚᱝᱠᱟᱱ ᱟᱱᱟᱴ ᱯᱟᱲᱟᱣ ᱛᱩᱞᱩᱡ ᱛᱮ ᱟᱹᱰᱤ ᱜᱟᱱ ᱛᱤᱨᱞᱟᱹ ᱢᱟ ᱡᱤᱣᱤ ᱦᱚᱸ ᱪᱟᱞᱟᱣ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱩᱱᱠᱩ ᱟᱛᱳ ᱦᱚᱲ ᱠᱚᱣᱟᱜ ᱱᱚᱣᱟ ᱠᱩᱠᱞᱤ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱫᱟ ᱡᱮ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱪᱮᱫᱟᱜ ᱟᱞᱮ ᱱᱚᱝᱠᱟ ᱥᱟᱥᱮᱛ ᱮᱢᱟᱞᱮ ᱠᱟᱱᱟ? ᱪᱮᱫ ᱟᱞᱮ ᱱᱚᱣᱟ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱵᱟᱝ ᱠᱟᱱᱟᱞᱮ? ᱥᱮ ᱟᱞᱮ ᱦᱚᱸ ᱥᱩᱵᱤᱥᱛᱟ ᱪᱮᱫᱟᱜ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱵᱟᱭ ᱠᱩᱞ ᱟᱞᱮ ᱠᱟᱱᱟ? ᱱᱚᱝᱠᱟᱱᱟᱜ ᱟᱹᱰᱤ ᱜᱟᱱ ᱟᱥ ᱟᱛᱮ ᱜᱮ ᱱᱩᱠᱩ ᱦᱚᱲ ᱱᱤᱛ ᱦᱚᱸ ᱢᱮᱱᱟᱜ ᱟᱠᱟᱫ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱩᱱᱠᱩ ᱟᱛᱳ ᱦᱚᱲ ᱠᱚᱣᱟᱜ ᱱᱚᱣᱟ ᱞᱟᱹᱭ ᱢᱮᱱᱟᱜ ᱟᱠᱟᱫᱟ ᱡᱮ ᱱᱤᱛᱚᱜ ᱛᱟᱞᱢᱟ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱜᱚᱴᱟ ᱴᱷᱟᱶ ᱨᱮᱜᱮ ᱱᱟᱯᱟᱭ ᱱᱟᱯᱟᱭ ᱦᱚᱨ ᱮ ᱛᱮᱭᱟᱨᱮᱫ ᱠᱟᱱᱟ, ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱱᱤᱛ ᱦᱟᱹᱵᱤᱡ ᱟᱞᱮ ᱟᱛᱳ ᱨᱮᱭᱟᱜ ᱦᱚᱨ ᱪᱮᱫᱟᱜ ᱵᱟᱝ ᱛᱮᱭᱟᱨ ᱟᱠᱟᱱᱟ? अभी तो खैर छत्तीसगढ़ वाली गाड़ी आ गई, इसलिए मतलब छत्तीसगढ़ पहुंचा दे रहे हैं, लेकिन बहुत बार ऐसा होता है कि मतलब भगवान भरोसे यहाँ डिलीवरी होता है। बहुत मतलब महिलाओं का जान चली जाती है, बच्चों का जान चली जाती है। तो रोड नहीं होने के कारण हम लोग को झारखंड से किसी प्रकार का कोई सुविधा नहीं मिल पा रहा है। अभी कुछ दिन पहले की बात है, जब हम लोग मतलब ये हॉस्पिटल ले जाने की तैयारी कर ही रहे थे, मतलब ले जाने का जुगाड़ बना ही रहे थे, गेड़ुआ वाला जुगाड़, उसके बाद मतलब बच्चे की जान चली गई। तो इस प्रकार से घटनाएं यहाँ घटते रहती है। ᱱᱚᱣᱟ ᱜᱷᱚᱴᱚᱱᱟ ᱪᱮᱛᱟᱱ ᱨᱮ ᱜᱩᱢᱞᱟ ᱨᱤᱱᱤᱡ ᱰᱤᱥᱤ ᱥᱩᱥᱟᱱᱛ ᱜᱚᱨᱚᱵ ᱮ ᱞᱟᱹᱭ ᱠᱟᱫᱟ ᱡᱮ ᱱᱚᱣᱟ ᱜᱷᱚᱴᱚᱱ ᱫᱚ ᱟᱹᱰᱤ ᱜᱮ ᱫᱩᱠ ᱨᱮᱭᱟᱜ ᱜᱷᱚᱴᱚᱱ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱥᱟᱶᱛᱮ ᱱᱚᱣᱟ ᱞᱟᱹᱭ ᱠᱟᱫᱟ ᱡᱮ ᱟᱡ ᱮ ᱠᱩᱨᱩᱢᱩᱴᱩᱭᱟᱭ ᱡᱮ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱯᱟᱦᱴᱟ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱱᱚᱣᱟ ᱟᱛᱳ ᱨᱮᱭᱟᱜ ᱱᱟᱯᱟᱭ ᱩᱛᱱᱟᱹᱣ ᱟᱨ ᱦᱚᱨ ᱛᱮᱭᱟᱨᱚᱜ ᱢᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱢᱟᱢᱞᱟ ᱪᱮᱛᱟᱱ ᱨᱮ ᱥᱤᱵᱤᱞ ᱥᱟᱨᱡᱚᱱ ᱨᱟᱡᱩ ᱠᱚᱪᱷᱚᱯ ᱮ ᱞᱟᱹᱭ ᱠᱟᱫᱟ ᱡᱮ ᱱᱚᱣᱟ ᱟᱛᱳ ᱨᱮ ᱱᱟᱯᱟᱭ ᱦᱚᱨ ᱰᱟᱦᱟᱨ ᱵᱟᱹᱱᱩᱜ ᱠᱟᱛᱮ ᱟᱞᱮᱨᱮᱱ ᱥᱣᱟᱥᱛᱷ ᱠᱟᱹᱢᱤᱭᱟᱹ ᱠᱚᱦᱚᱸ ᱵᱟᱝᱞᱮ ᱠᱩᱞ ᱫᱟᱲᱮ ᱠᱚ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱱᱚᱰᱮ ᱦᱟᱹᱵᱤᱡ ᱜᱮ ᱢᱚᱢᱛᱟ ᱵᱟᱦᱟᱱ ᱨᱮᱱ ᱥᱴᱟᱯ ᱦᱚᱸ ᱚᱱᱟ ᱟᱛᱳ ᱨᱮ ᱪᱟᱞᱟᱜ ᱵᱟᱝ ᱠᱚ ᱨᱮᱵᱮᱱ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱟᱨ ᱟᱹᱢᱟᱹᱞᱤᱭᱟᱹ ᱠᱚ ᱢᱟᱠᱚ ᱞᱟᱹᱭᱮᱫ ᱠᱟᱱ ᱜᱮᱭᱟ ᱡᱮ ᱱᱚᱣᱟ ᱟᱛᱳ ᱨᱮᱭᱟᱜ ᱱᱟᱯᱟᱭ ᱦᱚᱨ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱟᱛᱳ ᱨᱮᱭᱟᱜ ᱱᱟᱯᱟᱭ ᱩᱛᱱᱟᱹᱣ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ, ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱪᱮᱫ ᱯᱷᱩᱞᱢᱩᱱᱤ ᱞᱮᱠᱟᱱ ᱟᱨᱦᱚᱸ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱜᱟᱱ ᱛᱤᱨᱞᱟᱹ ᱠᱚ ᱱᱚᱝᱠᱟᱱ ᱮᱴᱠᱮᱴᱚᱬᱮ ᱥᱟᱦᱟᱣ ᱦᱩᱭᱩᱜ ᱛᱟᱠᱚᱣᱟ? ᱟᱨ ᱱᱚᱝᱠᱟᱱᱟᱜ ᱮᱴᱠᱮᱴᱚᱬᱮ ᱪᱤᱛᱟᱹᱨ ᱧᱮᱞ ᱠᱟᱛᱮ ᱚᱱᱟ ᱟᱛᱳ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱜᱮ ᱠᱩᱠᱞᱤ ᱠᱚ ᱫᱚᱦᱚᱭᱮᱫᱟ, ᱪᱮᱫ ᱟᱞᱮ ᱫᱚ ᱢᱟᱹᱱᱢᱤ ᱵᱟᱝ ᱠᱟᱱᱟᱞᱮ? ᱥᱮ ᱟᱞᱮ ᱫᱚ ᱢᱟᱹᱱᱢᱤ ᱨᱮᱭᱟᱜ ᱥᱮ ᱟᱞᱮ ᱠᱚᱣᱟᱜ ᱩᱛᱱᱟᱹᱣ ᱨᱮᱭᱟᱜ ᱦᱚᱠ ᱵᱟᱹᱱᱩᱜ ᱟᱠᱟᱫᱟ? ᱜᱩᱢᱞᱟ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱥᱩᱨᱮᱱᱫᱨᱚ ᱥᱚᱨᱮᱱᱟᱜ ᱨᱤᱯᱳᱨᱴ, ᱴᱨᱟᱭᱤᱵᱽ ᱴᱤᱵᱷᱤ᱾ ᱧᱮᱞ ᱠᱮᱫ ᱵᱚᱱ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱨᱮᱭᱟᱜ ᱜᱩᱢᱞᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱱᱚᱣᱟ ᱜᱷᱚᱴᱚᱱ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱜᱷᱚᱴᱚᱱ ᱫᱚ ᱢᱮᱱ ᱞᱮᱠᱷᱟᱱ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱨᱮᱭᱟᱜ ᱱᱚᱣᱟ ᱜᱩᱢᱞᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱡᱟᱦᱟᱸ ᱠᱟᱱᱟ ᱱᱚᱣᱟ ᱜᱷᱚᱴᱚᱱ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱨᱮ ᱩᱱᱠᱩ ᱟᱛᱳ ᱦᱚᱲ ᱡᱟᱦᱟᱸ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱜ ᱠᱚᱣᱟ, ᱩᱱᱠᱩ ᱠᱚᱣᱟᱜ ᱱᱚᱣᱟ ᱠᱩᱠᱞᱤ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱫᱟ ᱡᱮ ᱪᱮᱫ ᱟᱞᱮ ᱢᱟᱹᱱᱢᱤ ᱵᱟᱝ ᱠᱟᱱᱟᱞᱮ? ᱱᱩᱠᱩ ᱠᱚ ᱱᱚᱣᱟ ᱠᱚ ᱩᱭᱦᱟᱹᱨᱮᱫ ᱠᱟᱱᱟ ᱛᱤᱦᱤᱧ ᱡᱮ ᱱᱚᱝᱠᱟᱱ ᱟᱱᱟᱴ ᱨᱮ ᱟᱞᱮ ᱪᱮᱠᱟᱞᱮ ᱯᱟᱲᱟᱣ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱠᱚ ᱵᱷᱳᱴ ᱦᱚᱸᱠᱚ ᱮᱢᱮᱫ ᱠᱟᱱᱟ, ᱟᱠᱚ ᱥᱟᱱᱟᱢ ᱞᱮᱠᱟᱱᱟᱜ ᱥᱚᱨᱠᱟᱨᱟᱜ ᱡᱟᱦᱟᱸ ᱠᱟᱹᱢᱤ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱫᱟ ᱥᱟᱱᱟᱢ ᱠᱚ ᱠᱚᱨᱟᱣ ᱮᱫᱟ, ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱩᱱᱤ ᱴᱷᱮᱱ ᱪᱮᱫᱟᱜ ᱵᱟᱭ ᱥᱮᱴᱮᱨᱚᱜ ᱠᱟᱱᱟᱭ? ᱪᱮᱫ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱫᱚ ᱠᱷᱟᱹᱞᱤ ᱵᱷᱳᱴ ᱮᱢ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱜᱮ ᱩᱱᱠᱩᱣᱟᱜ ᱞᱮᱠᱷᱟ? ᱪᱮᱫ ᱩᱱᱠᱩ ᱡᱟᱦᱟᱸ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱜᱮ ᱮᱴᱠᱮᱴᱚᱬᱮ ᱥᱮ ᱱᱤᱛ ᱦᱟᱹᱵᱤᱡ ᱵᱚᱱ ᱵᱟᱲᱟᱭ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱ ᱜᱮ ᱡᱮ ᱡᱟᱦᱟᱸ ᱞᱮᱠᱟᱱᱟᱜ ᱜᱮ ᱠᱟᱹᱢᱤ ᱦᱚᱨᱟ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ ᱥᱮ ᱱᱚᱝᱠᱟᱱᱟᱜ ᱠᱟᱹᱢᱤ ᱦᱚᱨᱟ ᱵᱚᱱ ᱧᱮᱞ ᱧᱟᱢᱮᱫ ᱠᱟᱱᱟ, ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱱᱚᱣᱟ ᱨᱮ ᱮᱠᱥᱮᱱ ᱪᱮᱫᱟᱜ ᱵᱟᱭ ᱦᱟᱛᱟᱣ ᱮᱫᱟ ᱥᱚᱨᱠᱟᱨ? ᱱᱚᱣᱟ ᱮᱠᱟᱞ ᱜᱮ ᱞᱟᱹᱠᱛᱤ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱪᱮᱛᱟᱱ ᱨᱮ ᱡᱟᱦᱟᱸ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱜᱮ ᱱᱚᱝᱠᱟᱱᱟᱜ ᱮᱴᱠᱮᱴᱚᱬᱮ ᱥᱮ ᱱᱚᱝᱠᱟᱱᱟᱜ ᱮᱴᱠᱮᱴᱚᱬᱮ ᱦᱩᱭ ᱞᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱱᱚᱣᱟ ᱫᱚ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱮᱠᱟᱞ ᱧᱮᱞ ᱞᱟᱹᱠᱛᱤ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱪᱮᱫᱟᱜ ᱥᱮ ᱱᱩᱠᱩᱣᱟᱜ ᱢᱤᱫᱴᱮᱱ ᱵᱷᱳᱴ ᱛᱮᱜᱮ ᱱᱤᱛᱚᱜ ᱧᱮᱞᱚᱜ ᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱱᱤᱛᱚᱜ ᱱᱟᱣᱟ ᱱᱟᱣᱟ ᱯᱨᱚᱫᱷᱟᱱ ᱢᱚᱱᱛᱨᱤ ᱥᱟᱶᱛᱮ ᱱᱤᱛᱚᱜ ᱧᱮᱞᱚᱜ ᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱱᱤᱛᱚᱜ ᱱᱟᱣᱟ ᱱᱟᱣᱟ ᱥᱤᱮᱢ ᱠᱚᱠᱚ ᱵᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱱᱟᱣᱟ ᱱᱟᱣᱟ ᱮᱢᱮᱞᱮᱥ ᱠᱚ ᱛᱮᱭᱟᱨᱚᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱪᱮᱫᱟᱜ? ᱱᱩᱠᱩᱣᱟᱜ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱵᱷᱳᱴ ᱠᱷᱟᱹᱛᱤᱨ ᱛᱮ ᱱᱩᱠᱩ ᱵᱷᱳᱴ ᱠᱚ ᱮᱢᱮᱫ ᱠᱟᱱᱟ ᱠᱷᱟᱱ ᱱᱩᱠᱩ ᱚᱱᱟ ᱧᱮᱞ ᱞᱟᱹᱠᱛᱤ ᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱱᱩᱠᱩᱣᱟᱜ ᱩᱛᱱᱟᱹᱣ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ ᱥᱮ ᱵᱟᱝ, ᱪᱮᱫᱟᱜ ᱱᱩᱠᱩᱣᱟᱜ ᱩᱛᱱᱟᱹᱣ ᱦᱩᱭᱩᱜ ᱞᱟᱹᱠᱛᱤ ᱠᱟᱱᱟ ᱥᱮ ᱵᱟᱝ᱾ ᱱᱩᱠᱩ ᱡᱟᱦᱟᱸ ᱠᱩᱠᱞᱤ ᱠᱚ ᱫᱚᱦᱚ ᱠᱟᱜᱼᱟ ᱡᱮ ᱪᱮᱫ ᱟᱞᱮ ᱱᱚᱣᱟ ᱢᱟᱹᱱᱢᱤ, ᱢᱮᱱᱫᱚ ᱱᱚᱣᱟ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮᱱ ᱢᱟᱹᱱᱢᱤ ᱵᱟᱝ ᱠᱟᱱᱟᱞᱮ, ᱛᱮᱦᱮᱧ ᱱᱩᱠᱩ ᱱᱩᱱᱟᱹᱜ ᱜᱟᱱ ᱮᱴᱠᱮᱴᱚᱬᱮ ᱪᱮᱠᱟᱞᱮ ᱥᱟᱦᱟᱣ ᱫᱟ? ᱟᱵᱚ ᱵᱚᱱ ᱧᱮᱞ ᱞᱮᱠᱷᱟᱱ ᱱᱤᱛᱚᱜ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱨᱮᱭᱟᱜ ᱡᱟᱦᱟᱸ, ᱡᱩᱫᱤ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱥᱟᱶᱛᱮ ᱟᱨᱦᱚᱸ ᱮᱴᱟᱜ ᱜᱟᱱ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱜᱟᱱ ᱦᱮᱞᱛᱷ ᱥᱴᱟᱯ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱜ ᱠᱚᱣᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱞᱤᱥᱴ ᱵᱚᱱ ᱧᱮᱞᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱫᱚ 10,000 ᱨᱮ ᱡᱟᱦᱟᱸ ᱵᱚᱱ ᱧᱮᱞᱟ 10,000 ᱨᱮ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱯᱟᱨᱥᱮᱱᱴ ᱠᱟᱱᱟ, ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱜᱟᱱ ᱦᱚᱲ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱜ ᱠᱚᱣᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱞᱤᱥᱴ ᱵᱚᱱ ᱧᱮᱞᱟ ᱡᱮ ᱱᱤᱛ ᱦᱟᱹᱵᱤᱡ ᱛᱮ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱥᱟᱶᱛᱮ ᱟᱨᱦᱚᱸ ᱮᱴᱟᱜ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮ 10,000 ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱥᱴᱟᱯ ᱚᱠᱟ ᱨᱮᱠᱚ ᱮᱯᱚᱭᱮᱱᱴ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱡᱟᱦᱟᱸ ᱵᱚᱱ ᱧᱮᱞ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱᱟ ᱵᱤᱦᱟᱨ ᱨᱮ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱵᱚᱱ ᱧᱮᱞ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱵᱤᱦᱟᱨ ᱨᱮ ᱦᱮᱞᱛᱷ ᱥᱴᱟᱯ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱜ ᱠᱚᱣᱟ 17 ᱜᱚᱴᱟᱝ, ᱪᱷᱚᱛᱤᱥᱜᱚᱲ ᱨᱮᱵᱚᱱ ᱧᱮᱞ ᱠᱚᱣᱟ 15 ᱜᱚᱴᱟᱝ, ᱟᱥᱟᱢ ᱨᱮᱵᱚᱱ ᱧᱮᱞ ᱠᱟᱜ 23 ᱜᱚᱴᱟᱝ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱫᱚᱵᱚᱱ ᱧᱮᱞᱮᱫ ᱠᱟᱱᱟ 10,000 ᱨᱮ ᱱᱩᱱᱟᱹᱜ ᱜᱟᱱ ᱦᱚᱲ ᱢᱤᱫᱴᱮᱱ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱᱟ ᱵᱚᱱ᱾ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱨᱮ ᱢᱟᱛᱨᱚ ᱯᱩᱱ ᱜᱚᱴᱟᱝ᱾ ᱳᱰᱤᱥᱟ ᱨᱮᱵᱚᱱ ᱧᱮᱞ ᱠᱟᱱᱟ 39, ᱣᱮᱥᱴ ᱵᱮᱝᱜᱚᱞ ᱵᱚᱱ ᱧᱮᱞ ᱠᱟᱱᱟ 27 ᱜᱚᱴᱟᱝ, ᱟᱹᱰᱤ ᱱᱟᱯᱟᱭ ᱜᱮᱭᱟ ᱱᱚᱰᱮ ᱫᱚ᱾ ᱢᱚᱱᱤᱯᱩᱨ ᱨᱮᱵᱚᱱ ᱧᱮᱞ ᱠᱟᱱᱟ 38, ᱥᱤᱠᱤᱢ ᱨᱮᱵᱚᱱ ᱧᱮᱞ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱱᱤᱱᱟᱹᱜ ᱜᱟᱱ, 25 ᱜᱚᱴᱟᱝ᱾ ᱢᱚᱫᱽᱫᱷᱚ ᱯᱨᱚᱫᱮᱥ ᱵᱚᱱ ᱧᱮᱞ ᱠᱟᱱᱟ 33᱾ ᱩᱛᱛᱚᱨ ᱯᱨᱚᱫᱮᱥ ᱵᱚᱱ ᱧᱮᱞ ᱠᱟᱱᱟ 14 ᱜᱚᱴᱟᱝ᱾ ᱧᱮᱞ ᱠᱮᱜᱼᱟ ᱵᱚᱱ ᱡᱮ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱜᱟᱱ ᱥᱴᱟᱯ, ᱢᱟᱱᱮ ᱫᱚ 10,000 ᱨᱮ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱥᱴᱟᱯ, ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱠᱟᱛᱮ ᱥᱴᱟᱯ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱜ ᱠᱚᱣᱟ, ᱦᱮᱞᱛᱷ ᱥᱴᱟᱯ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱜ ᱠᱚᱣᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱵᱚᱱ ᱧᱮᱞ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱ ᱜᱮᱭᱟ ᱡᱮ 10,000 ᱦᱚᱲ ᱧᱮᱞ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱜᱟᱱ ᱥᱴᱟᱯ᱾ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱵᱚᱱ ᱧᱮᱞ ᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱯᱩᱱ ᱜᱚᱴᱟᱝ ᱜᱮ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱜ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱟᱹᱰᱤ ᱡᱤᱱᱤᱥ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱫᱟ ᱡᱮ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱨᱮᱭᱟᱜ ᱡᱟᱦᱟᱸ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱥᱚᱝᱠᱷᱭᱟ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱜ, ᱯᱚᱯᱩᱞᱮᱥᱚᱱ ᱡᱟᱦᱟᱸ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱫᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱨᱮ ᱢᱟᱛᱨᱚ ᱠᱷᱟᱹᱞᱤ ᱯᱩᱱ ᱦᱚᱲ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱜ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱟᱹᱰᱤ ᱢᱟᱨᱟᱝ ᱠᱩᱠᱞᱤ ᱡᱮ ᱱᱩᱱ ᱢᱟᱨᱟᱝ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮ ᱛᱮᱦᱮᱧ ᱱᱩᱱᱟᱹᱜ ᱜᱟᱱ ᱜᱟᱛᱟᱠ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱜ ᱠᱚᱣᱟ, ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱪᱤᱠᱤᱛᱥᱟ ᱵᱤᱵᱷᱟᱜᱽ ᱨᱮ ᱱᱩᱱᱟᱹᱜ ᱣᱤᱠᱱᱮᱥ ᱪᱮᱫᱟᱜ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱫᱟ? ᱪᱮᱫᱟᱜ ᱱᱩᱱᱟᱹᱜ ᱠᱚᱢᱡᱳᱨ ᱜᱮᱭᱟ? ᱪᱮᱫᱟᱜ ᱱᱩᱱᱟᱹᱜ ᱜᱟᱱ ᱧᱮᱞ ᱧᱟᱢᱚᱜ ᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱱᱚᱣᱟ ᱠᱷᱟᱹᱛᱤᱨ ᱛᱮ ᱟᱹᱰᱤ ᱜᱟᱱ ᱦᱚᱲ ᱠᱚᱣᱟᱜ ᱮᱴᱠᱮᱴᱚᱬᱮ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ? ᱟᱵᱚ ᱵᱚᱱ ᱧᱮᱞ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱡᱟᱦᱟᱸ ᱜᱩᱢᱞᱟ ᱦᱚᱱᱚᱛ ᱨᱮᱭᱟᱜ ᱚᱱᱟ ᱟᱹᱛᱩ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱨᱮ ᱵᱟᱝ ᱥᱮᱴᱮᱨ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱫᱟ ᱮᱢᱵᱩᱞᱮᱱᱥ, ᱱᱚᱣᱟ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱟᱹᱰᱤ ᱢᱟᱨᱟᱝ ᱠᱩᱠᱞᱤ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱫᱟ᱾ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱠᱩᱠᱞᱤ ᱨᱮᱭᱟᱜ ᱛᱮᱞᱟ ᱱᱤᱛᱚᱜ ᱵᱚᱱ ᱵᱟᱲᱟᱭ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ ᱡᱮ ᱱᱤᱛᱚᱜ ᱵᱟᱨᱭᱟ ᱯᱮᱲᱟ ᱠᱤᱱ ᱡᱚᱯᱲᱟᱜᱼᱟ, ᱟᱨ ᱯᱮᱲᱟ ᱡᱚᱯᱲᱟᱣ ᱠᱟᱛᱮ ᱜᱮ ᱱᱚᱣᱟ ᱜᱷᱚᱴᱚᱱ ᱵᱟᱵᱚᱫ ᱛᱮ ᱟᱨᱚ ᱥᱟᱢᱮᱞᱟ ᱥᱟᱹᱦᱤᱡ ᱵᱚᱱ ᱵᱟᱲᱟᱭ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱱᱤᱛᱚᱜ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ ᱦᱩᱰᱤᱧ ᱢᱟᱪᱷᱟ ᱡᱤᱨᱟᱹᱣ ᱨᱮᱭᱟᱜ ᱡᱤᱨᱟᱹᱣ ᱛᱟᱭᱚᱢ ᱫᱚᱦᱲᱟ ᱛᱤᱧ ᱨᱩᱣᱟᱹᱲ ᱠᱟᱱᱟ ᱫᱚᱨᱵᱟᱨ ᱨᱮ᱾ ᱡᱤᱨᱟᱹᱣ ᱛᱟᱭᱚᱢ ᱟᱯᱮ ᱫᱚᱦᱲᱟ ᱛᱮ ᱥᱟᱱᱟᱢ ᱠᱚᱜᱮ ᱥᱟᱹᱜᱩᱱ ᱫᱟᱨᱟᱢ᱾ ᱱᱤᱛ ᱵᱚᱱ ᱧᱮᱞᱮᱫ ᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱜᱩᱢᱞᱟ ᱦᱚᱱᱚᱛ, ᱢᱮᱱᱫᱚ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱨᱮᱭᱟᱜ ᱜᱩᱢᱞᱟ ᱦᱚᱱᱚᱛ ᱨᱮᱭᱟᱜ ᱡᱟᱦᱟᱸ ᱫᱚ ᱢᱟᱨᱪᱟᱭ ᱯᱟᱴ ᱨᱮᱭᱟᱜ ᱱᱚᱣᱟ ᱜᱷᱚᱴᱚᱱ ᱵᱟᱠᱷᱨᱟ ᱛᱮ ᱡᱟᱦᱟᱸ ᱵᱚᱱ ᱧᱮᱞ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱜᱚᱜᱚ ᱦᱚᱲ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱦᱟᱢᱟᱞ ᱦᱚᱲᱢᱚ ᱢᱮᱱᱟᱭ ᱠᱟᱫᱮᱭᱟ ᱟᱨ ᱩᱱᱤ ᱜᱚᱜ ᱠᱟᱛᱮ, ᱢᱟᱱᱮ ᱵᱷᱟᱹᱨᱭᱟᱹ ᱠᱟᱛᱮ ᱠᱚ ᱤᱫᱤᱭᱮᱫᱮ ᱠᱟᱱᱟ ᱮᱢᱵᱩᱞᱮᱱᱥ ᱦᱟᱹᱵᱤᱡ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱡᱮ ᱱᱚᱣᱟ ᱟᱹᱛᱩ ᱡᱟᱦᱟᱸ ᱵᱚᱱ ᱧᱮᱞ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱚᱱᱟ ᱟᱹᱛᱩ ᱨᱮ ᱱᱟᱯᱟᱭ ᱦᱚᱨ ᱵᱟᱹᱱᱩᱜ ᱠᱟᱫᱟ᱾ ᱛᱮᱦᱮᱧ ᱟᱯᱮ ᱥᱟᱱᱟᱢ ᱦᱚᱲ ᱴᱷᱮᱡ 4G, 5G ᱥᱟᱱᱟᱢ ᱞᱮᱠᱟᱱᱟᱜ ᱢᱳᱵᱟᱭᱤᱞ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱫᱟ, ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱱᱚᱣᱟ ᱟᱹᱛᱩ ᱨᱮᱵᱚᱱ ᱧᱮᱞ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱱᱤᱛ ᱦᱟᱹᱵᱤᱡ ᱛᱮ ᱱᱟᱯᱟᱭ ᱦᱚᱨ ᱵᱟᱹᱱᱩᱜ ᱠᱟᱫᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱜᱷᱚᱴᱚᱱᱟ ᱪᱮᱛᱟᱱ ᱨᱮ ᱟᱯᱮ ᱥᱟᱱᱟᱢ ᱦᱚᱲ ᱜᱮ ᱵᱤᱪᱟᱹᱨ ᱞᱟᱹᱠᱛᱤ ᱠᱟᱱ ᱜᱮᱭᱟ ᱡᱮ ᱱᱤᱛ ᱦᱟᱹᱵᱤᱡ ᱛᱮ ᱱᱚᱣᱟ ᱟᱹᱛᱩ ᱨᱮ ᱱᱤᱛ ᱦᱟᱹᱵᱤᱡ ᱛᱮ ᱵᱤᱠᱟᱥ ᱨᱮᱭᱟᱜ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱢᱟᱨᱥᱟᱞ ᱦᱚᱸ ᱵᱟᱝ ᱧᱮᱞ ᱧᱟᱢ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱵᱚ ᱵᱚᱱ ᱧᱮᱞ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱟ ᱱᱚᱣᱟ ᱵᱩᱨᱩ ᱨᱮᱠᱚ ᱫᱮᱡ ᱪᱟᱞᱟᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱵᱩᱨᱩ ᱪᱚᱴ ᱨᱮᱠᱚ ᱪᱟᱞᱟᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱜᱮ ᱠᱟᱱ ᱛᱟᱠᱚᱣᱟ ᱟᱠᱚᱣᱟᱜ ᱦᱚᱨ, ᱟᱨ ᱱᱚᱝᱠᱟ ᱛᱮᱜᱮ ᱫᱤᱱᱟᱹᱢ ᱠᱚ ᱪᱟᱞᱟᱣ ᱦᱤᱡᱩᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱢᱤᱫᱴᱮᱱ ᱡᱤᱱᱤᱥ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱫᱟ ᱡᱮ ᱱᱚᱣᱟ ᱟᱹᱛᱩ ᱨᱮᱦᱚᱸ ᱱᱤᱛ ᱦᱟᱹᱵᱤᱡ ᱛᱮ ᱱᱟᱯᱟᱭ ᱦᱚᱨ ᱵᱟᱹᱱᱩᱜ ᱠᱟᱫᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱟᱹᱛᱩ ᱨᱮᱦᱚᱸ ᱟᱹᱰᱤ ᱜᱟᱱ ᱡᱟᱹᱥᱛᱤ ᱦᱚᱲ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱜ ᱠᱚᱣᱟ, ᱥᱟᱶᱛᱮ ᱱᱩᱠᱩ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱦᱚᱲ ᱠᱟᱱᱟ ᱠᱚ᱾ ᱱᱩᱠᱩ ᱠᱚᱣᱟᱜ ᱡᱟᱦᱟᱸ ᱠᱟᱛᱷᱟ ᱟᱵᱚ ᱵᱚᱱ ᱧᱮᱞ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱟᱱᱟᱜ ᱪᱤᱛᱟᱹᱨ ᱵᱚᱱ ᱧᱮᱞ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱢᱟᱜ ᱛᱟᱞᱟᱨᱮ ᱫᱚᱦᱚ ᱠᱟᱛᱮ ᱜᱚᱜᱚ ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱵᱷᱟᱹᱨᱭᱟᱹ ᱤᱫᱤᱭᱮ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱱᱚᱝᱠᱟᱱᱟᱜ ᱪᱤᱛᱟᱹᱨ ᱟᱵᱚ 2022 ᱥᱮᱨᱢᱟ ᱨᱮ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱜ ᱵᱚᱱᱟ᱾ ᱱᱤᱛᱚᱜ ᱥᱟᱱᱟᱢ ᱦᱚᱲᱟᱜ ᱢᱳᱵᱟᱭᱤᱞ ᱨᱮ, ᱥᱟᱱᱟᱢ ᱦᱚᱲᱟᱜ ᱛᱤᱨᱮ 5G, 4G mobile ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱫᱟ, ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱱᱤᱝᱠᱟᱱᱟᱜ ᱪᱤᱛᱟᱹᱨ ᱡᱩᱫᱤ ᱧᱮᱞ ᱠᱟᱛᱮ ᱢᱚᱱᱮ ᱡᱤᱣᱤ ᱠᱚᱦᱚᱸ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱦᱟᱦᱟᱲᱟ ᱜᱚᱫᱚᱜᱼᱟ᱾ ᱪᱮᱫᱟᱜ ᱥᱮ ᱱᱤᱛ ᱦᱟᱹᱵᱤᱡ ᱛᱮ ᱱᱚᱝᱠᱟᱱᱟᱜ ᱜᱷᱚᱴᱚᱱ ᱟᱹᱰᱤ ᱠᱚᱢ ᱧᱮᱞ ᱧᱟᱢᱚᱜᱼᱟ, ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱨᱮ ᱱᱚᱣᱟ ᱧᱮᱞ ᱧᱟᱢᱚᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱱᱤᱛᱚᱜ ᱤᱧ ᱥᱟᱶᱛᱮ ᱡᱚᱯᱲᱟᱣ ᱢᱮᱱᱟᱭ ᱠᱟᱫᱮᱭᱟ ᱱᱤᱛᱚᱜ ᱡᱟᱢᱥᱮᱫᱽᱯᱩᱨ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱱᱤᱛᱚᱜ ᱪᱚᱱᱫᱚᱱ ᱢᱮᱰᱟᱢ, ᱥᱟᱶᱛᱮ ᱱᱤᱛᱚᱜ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱫᱮᱭᱟ ᱥᱳᱥᱟᱞ ᱮᱠᱴᱤᱵᱷᱤᱥᱴ ᱱᱤᱛᱚᱜ ᱠᱨᱤᱥᱱᱟ ᱦᱟᱸᱥᱫᱟ᱾ ᱟᱵᱮᱱ ᱵᱟᱱᱟ ᱦᱚᱲ ᱜᱮ ᱥᱟᱹᱜᱩᱱ ᱫᱟᱨᱟᱢ ᱴᱨᱟᱭᱤᱵᱽ ᱴᱤᱵᱷᱤ ᱨᱮᱭᱟᱜ ᱫᱚᱨᱵᱟᱨ ᱨᱮ᱾ चंदन मैडम, आपको बहुत बहुत शुभकामनाएं, जो आपको महात्मा गांधी अवार्ड आप प्राप्त हो चुकी है आपको, और आपके जो काम, आप जो कोरोना काल में जिस तरह के आपने लोगों को सहायता प्रदान किया है, इसके लिए आपको हमारी ओर से बहुत बहुत शुभकामनाएं। मैडम, मैं आपसे एक चीज़ सवाल मैं पूछना चाहूँगा, जो इस तरह की जो घटनाएं जो हम लोग देख पा रहे हैं, जो इस तरह के जो घटना, जो मामले हमारे सामने आ रही है, तो क्या ये नहीं लगता कि हम लोग अभी भी हमारा देश तो आज़ाद हो चुका है, लेकिन अभी भी आदमी अभी भी गुलाम है? क्या लगता है मैडम, आपको इसके बारे में क्या कहना है? सबसे पहले तो मैं आपको धन्यवाद देना चाहती हूँ कि इस प्रोग्राम में बुलाए हैं और मेरी तरफ से सभी को नमस्कार, जोहार। देखिए, आज की जो घटना आपने जो बता रहे हैं या जो भी आप पूछ रहे हैं, तो ये बहुत दुर्भाग्य की बात है। आज जहाँ तक झारखंड की बात अगर हम करें तो हम विकास की बहुत बात कर रहे हैं, स्वास्थ्य को लेके बहुत बड़े बड़े वादे हम देख रहे हैं स्वास्थ्य मंत्री की तरफ से, और बजट हम दिखा रहे हैं कि 638 करोड़ की बजट हमने स्वास्थ्य पर लागू किया है। लेकिन अब जब हम इंटीरियर की ओर जा रहे हैं, पूरे अंदर गाँव की ओर जा रहे हैं, तो वहाँ की स्थिति इतनी बदहाल है कि वहाँ देखते साथ ही आपको बहुत दुख लगेगा। क्योंकि मैं इतने गांव घूम चुकी हूँ, वहाँ ऐसी स्थिति है कि ना मरीजों को ले जाने के लिए एम्बुलेंस है, ना किसी चीज की कोई सुविधा है। ये आप भी जानते हैं, जहाँ देश में 1324 लोगों के लिए एक डॉक्टर है, वहाँ हमारे झारखंड में 8165 के लिए एक डॉक्टर है। तो इससे बड़ी दुर्भाग्य की बात क्या है? तो ये बहुत दुख की बात है कि हम झारखंड, आज भी मैं मानती हूँ कि झारखंड हमारा पूरा विकास नहीं कर पाया है, क्योंकि बहुत जरूरत है कि हमें गाँव की तरफ मूव करना और वहाँ के लोगों के हितों के लिए सोचना, क्योंकि आए दिन हम गाँव से ये घटनाएं देखते आ रहे हैं। बच्चे की मौत हो रही है, गर्भवती महिलाओं की बहुत ज्यादा मौत हो रही है, वहाँ किसी तरह की कोई सुविधा ही नहीं है। ये एक अगर आप देख सकते हैं, सामुदायिक केंद्र है, लेकिन वो भी कोई काम का नहीं है। तो इसमें मुझे लगता है कि पहल तो होनी भी चाहिए और सरकार के ध्यान यहाँ हमें लाना भी चाहिए, क्योंकि ये हमारी मांग भी होनी चाहिए कि अगर हम बार बार बजट शो कर रहे हैं और हम बार बार ये बोल रहे हैं कि हमने बहुत तरक्की कर लिया है, तो मैं इस चीज को नहीं मानती हूँ। बहुत बहुत सही बात है। और जैसे मैं इस बात पे जाना चाहूंगा कि क्या इस तरह की जो तस्वीरें हमारे सामने आ रही है, आज भी हम आज अगर खड़े हैं तो 2022 में ईस्वी में हम खड़े हैं, 2022 में खड़े हैं, और आज इस तरह की जो तस्वीरें अगर हमारे सामने में आएंगी तो हम लोग को अंदर से ही एक अलग सी फीलिंग आएगी। ᱠᱨᱤᱥᱱᱟ ᱦᱟᱸᱥᱫᱟ ᱥᱟᱨ, ᱤᱧ ᱟᱢ ᱴᱷᱮᱱ ᱪᱟᱞᱟᱜᱼᱟ ᱡᱮ ᱱᱚᱝᱠᱟᱱᱟᱜ ᱪᱤᱛᱟᱹᱨ ᱡᱩᱫᱤ ᱧᱮᱞ ᱠᱟᱫᱟ, ᱪᱮᱫ ᱱᱤᱛ ᱦᱟᱹᱵᱤᱡ ᱛᱮ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮ ᱩᱛᱱᱟᱹᱣ ᱵᱟᱝ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ ᱜᱚᱝᱠᱮ? ᱡᱚᱦᱟᱨ ᱜᱮ ᱟᱹᱞᱤᱧ, ᱟᱹᱵᱤᱱ ᱥᱟᱱᱟᱢ ᱴᱨᱟᱭᱤᱵᱥ ᱴᱤᱵᱷᱤ ᱤᱭᱟᱹ ᱠᱚ, ᱠᱟᱹᱢᱤᱭᱟᱹ ᱠᱚ᱾ ᱦᱤᱱᱫᱤ ᱛᱮ ᱪᱮ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱛᱮᱞᱤᱧ ᱢᱮᱱᱟ? ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱛᱮᱜᱮ ᱨᱚᱲ ᱵᱮᱱ᱾ ᱦᱤᱱᱫᱤ ᱢᱮ ᱵᱚᱞᱮ, ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱛᱮ᱾ ᱛᱚ ᱟᱹᱞᱤᱧ ᱛᱮᱦᱮᱧ ᱡᱟᱦᱟᱸ ᱱᱚᱜᱼᱚᱭ ᱡᱮ ᱟᱵᱮᱱ ᱥᱤᱱᱟᱨᱤᱭᱳ ᱡᱟᱦᱟᱸ ᱵᱮᱱ ᱫᱮᱠᱷᱟᱣᱟᱫ ᱞᱤᱧᱟ ᱜᱩᱢᱞᱟ ᱨᱮᱱᱟᱜ, not only ᱜᱩᱢᱞᱟ ᱡᱤᱞᱟ, ᱯᱩᱨᱟᱹ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱨᱮᱱᱟᱜ ᱯᱷᱤᱯᱛᱷ ᱥᱤᱰᱩᱞ ᱮᱨᱤᱭᱟ ᱨᱮ ᱡᱟᱦᱟᱸ ᱜᱮ ᱴᱨᱟᱭᱵᱟᱞ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱚᱣᱟ, ᱴᱨᱟᱭᱵᱟᱞ ᱦᱚᱲ, ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱠᱚ, ᱱᱚᱣᱟ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱮᱨᱤᱭᱟ ᱨᱮᱱᱟᱜ ᱱᱚᱣᱟ ᱢᱤᱫᱴᱤᱡ ᱡᱟᱦᱟᱸ ᱜᱮ ᱱᱚᱣᱟ ᱥᱤᱱᱟᱨᱤᱭᱳ ᱧᱮᱞᱚᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱟᱹᱰᱤ ᱫᱩᱠ ᱨᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱫᱩᱠ ᱨᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟ ᱫᱚ ᱱᱚᱣᱟ ᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱧᱩᱛᱩᱢ ᱛᱮᱜᱮ ᱥᱟᱱᱟᱢ ᱞᱮᱠᱟᱱᱟᱜ ᱰᱮᱵᱷᱞᱚᱯᱢᱮᱱᱴ ᱯᱷᱟᱱᱰ ᱠᱚᱱᱥᱴᱤᱴᱤᱭᱩᱥᱚᱱ ᱨᱮ ᱟᱨᱴᱤᱠᱮᱞ 275 ᱨᱮ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ᱾ ᱡᱟᱦᱟᱸ ᱡᱮ ᱥᱚᱧᱪᱤᱛ ᱱᱤᱫᱷᱤ ᱠᱚ ᱢᱮᱱᱟ, ᱚᱱᱟ ᱥᱚᱧᱪᱤᱛ ᱱᱤᱫᱷᱤ ᱨᱮᱱᱟᱜ ᱯᱩᱭᱥᱟᱹ ᱫᱚ ᱠᱮᱵᱚᱞ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤᱭᱟᱜ ᱵᱤᱠᱟᱥ ᱨᱮᱱᱟᱜ ᱦᱤᱡᱩᱜᱼᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱵᱤᱠᱟᱥ ᱨᱮᱱᱟᱜ ᱯᱩᱭᱥᱟᱹ ᱫᱚ ᱯᱨᱚᱛᱮᱠᱴᱤ ᱨᱟᱡᱽ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮᱱᱟᱜ ᱱᱩᱠᱩ ᱢᱚᱱᱛᱨᱤ ᱠᱚ ᱠᱮᱵᱤᱱᱮᱴ ᱨᱮ ᱱᱚᱣᱟ ᱫᱚᱠᱚ ᱦᱟᱹᱴᱤᱧᱟ᱾ ᱟᱨ ᱯᱨᱚᱛᱮᱠᱴᱤ ᱡᱤᱞᱟ ᱨᱮ ᱱᱚᱣᱟ ᱚᱠᱟ ᱚᱠᱟᱨᱮ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱪᱮᱫ ᱫᱚᱨᱠᱟᱨᱟ ᱤᱱᱯᱷᱨᱟᱥᱴᱨᱟᱠᱪᱟᱨ, ᱚᱱᱟ ᱫᱚ ᱡᱤᱞᱟ ᱨᱤᱱᱤᱡ ᱩᱯᱟᱭᱩᱠᱛ ᱟᱨ ᱱᱩᱭ ᱥᱤᱵᱤᱞ ᱥᱟᱨᱡᱚᱱ ᱠᱤᱱ ᱰᱤᱥᱟᱭᱤᱰᱟ ᱦᱩᱱᱟᱹᱝ᱾ ᱞᱮᱠᱤᱱ ᱛᱮᱦᱮᱧ ᱦᱟᱹᱨᱤᱡ ᱟᱯᱷᱴᱟᱨ ᱤᱱᱰᱤᱯᱮᱱᱰᱮᱱᱴ ᱱᱚᱣᱟ ᱢᱟᱱᱮ 74 ᱤᱭᱟᱨᱥ ᱢᱟᱱᱮ ᱯᱟᱨᱚᱢ ᱮᱱᱟ, ᱮᱱ ᱨᱮᱦᱚᱸ ᱡᱩᱫᱤ ᱱᱚᱣᱟ ᱥᱛᱷᱤᱛᱤ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱤᱱᱟᱹ ᱠᱷᱟᱱ ᱱᱚᱣᱟ ᱴᱷᱤᱠᱟᱹᱜ ᱠᱟᱱᱟ ᱱᱚᱣᱟ ᱨᱮ ᱯᱚᱞᱤᱴᱤᱥᱤᱭᱟᱱ ᱟᱨ ᱱᱩᱠᱩ ᱟᱹᱵᱤᱱ ᱵᱤᱭᱩᱨᱳᱠᱨᱮᱴᱥ, ᱚᱯᱷᱤᱥᱟᱨ, ᱥᱤᱵᱤᱞ ᱥᱟᱨᱡᱚᱱ ᱦᱩᱭᱮᱱ ᱪᱟᱦᱮ IAS ᱦᱩᱭᱮᱱ, ᱱᱩᱠᱩ ᱴᱷᱮᱱ ᱜᱮᱛᱚ ᱯᱚᱭᱥᱟ ᱦᱤᱡᱩᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱛᱚ IAS ᱠᱚ ᱢᱚᱱᱤᱴᱚᱨᱤᱝ ᱮᱜᱼᱟ ᱯᱩᱨᱟᱹ ᱡᱤᱞᱟ ᱨᱮ, ᱵᱷᱟᱭ, ᱜᱩᱢᱞᱟ ᱡᱤᱞᱟ ᱥᱤᱰᱩᱞ ᱮᱨᱤᱭᱟ ᱠᱟᱱᱟ, ᱯᱷᱤᱯᱛᱷ ᱥᱤᱰᱩᱞ ᱮᱨᱤᱭᱟ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱚᱱᱠᱟ ᱜᱮ ᱯᱩᱨᱵᱤ ᱥᱤᱝᱵᱷᱩᱢ ᱯᱷᱤᱯᱛᱷ ᱥᱤᱰᱩᱞ ᱮᱨᱤᱭᱟ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱛᱚ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱨᱮ 15ᱴᱤ ᱡᱤᱞᱟ ᱯᱷᱤᱯᱛᱷ ᱥᱤᱰᱩᱞ ᱮᱨᱤᱭᱟ ᱠᱟᱱᱟ, ᱟᱨ ᱛᱮᱦᱮᱧ ᱦᱟᱹᱨᱤᱡ ᱱᱚᱣᱟ ᱤᱱᱯᱷᱨᱟᱥᱴᱨᱟᱠᱪᱟᱨ, ᱮᱢᱵᱩᱞᱮᱱᱥ ᱢᱟ ᱮᱢᱵᱩᱞᱮᱱᱥ ᱵᱟᱹᱱᱩᱜ ᱟᱱᱟ, ᱟᱹᱵᱤᱱᱟᱜ ᱡᱟᱦᱟᱱᱟᱜ ᱢᱮᱰᱤᱠᱮᱞ ᱯᱷᱮᱥᱤᱞᱤᱴᱤ ᱦᱚᱸ ᱵᱟᱹᱱᱩᱜ ᱟᱱᱟᱝ, ᱨᱳᱰ ᱯᱷᱮᱥᱤᱞᱤᱴᱤ ᱵᱟᱹᱱᱩᱜ ᱟᱱᱟᱝ, ᱮᱡᱩᱠᱮᱥᱚᱱ ᱯᱷᱮᱥᱤᱞᱤᱴᱤ ᱵᱟᱹᱱᱩᱜ ᱟᱱᱟᱝ᱾ ᱛᱚ ᱱᱚᱣᱟ ᱨᱮᱱᱟᱜ ᱫᱳᱥᱤᱫᱟᱨ ᱫᱚ ᱚᱸᱰᱮᱱ ᱠᱚ IAS officer ᱠᱟᱱᱟ ᱠᱚ᱾ ᱟᱨ ᱱᱩᱠᱩ IAS officer ᱠᱚ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱯᱨᱚᱛᱤ ᱦᱟᱢᱫᱟᱨᱫᱤ ᱵᱟᱹᱱᱩᱜ ᱠᱚᱣᱟ, ᱨᱮᱸᱜᱮᱡ ᱦᱚᱲ ᱯᱨᱚᱛᱤ, ᱜᱟᱹᱨᱤᱵ ᱠᱚ ᱯᱨᱚᱛᱤ ᱦᱟᱢᱫᱟᱨᱫᱤ ᱵᱟᱹᱱᱩᱜ ᱟᱱᱟᱝ, ᱚᱱᱟ ᱠᱷᱟᱹᱛᱤᱨ ᱛᱮ ᱱᱚᱝᱠᱟᱭᱮᱫᱼᱟ ᱠᱚ᱾ ᱫᱚᱥᱟᱨ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ ᱯᱨᱚᱵᱞᱮᱢ, ᱟᱵᱚ ᱛᱮᱦᱮᱧ ᱦᱟᱹᱨᱤᱡ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱡᱟᱦᱟᱸ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱜᱮᱠᱚ ᱚᱞ ᱯᱟᱲᱦᱟᱣ ᱮᱱᱟ, ᱥᱚᱢᱚᱥᱥᱟ ᱟᱹᱰᱤ ᱜᱟᱱ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱞᱮᱠᱤᱱ ᱥᱚᱢᱚᱥᱥᱟ ᱨᱮᱱᱟᱜ ᱥᱚᱢᱟᱫᱷᱟᱱ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱡᱮ ᱥᱚᱵ ᱥᱚᱢᱚᱭ ᱯᱚᱞᱤᱴᱤᱥᱤᱭᱟᱱ ᱟᱨ ᱟᱵᱚ ᱮᱴᱟᱜ ᱠᱚᱜᱮ ᱵᱚᱱ ᱫᱚᱥ ᱠᱚᱣᱟ, ᱚᱱᱟ ᱨᱮᱱᱟᱜ ᱥᱚᱢᱟᱫᱷᱟᱱ ᱵᱟᱵᱚᱱ ᱚᱰᱚᱠᱮᱜᱼᱟ᱾ ᱟᱫᱚ ᱟᱹᱞᱤᱧ ᱫᱚ ᱚᱱᱟᱛᱮ ᱥᱚᱢᱟᱫᱷᱟᱱ ᱥᱮᱫ ᱪᱟᱞᱟᱜ ᱥᱟᱱᱟ ᱞᱤᱧᱟ, ᱟᱨ ᱯᱟᱨᱢᱟᱱᱮᱱᱴ ᱥᱚᱞᱩᱥᱚᱱ᱾ ᱟᱨ ᱡᱟᱵ ᱛᱟᱠ ᱯᱟᱨᱢᱟᱱᱮᱱᱴ ᱥᱚᱞᱩᱥᱚᱱ ᱵᱟᱵᱚᱱ ᱯᱟᱱᱛᱮᱭᱟ, ᱩᱱ ᱵᱷᱳᱨ ᱫᱚ ᱟᱵᱚ ᱫᱚ ᱱᱚᱝᱠᱟ ᱜᱮ ᱜᱚᱜ ᱦᱩᱭ ᱟᱵᱚᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱠᱚ, ᱢᱟᱱᱮ, ᱪᱮᱫ ᱢᱮᱱᱟ, ᱵᱷᱟᱜᱽᱣᱟᱱ ᱵᱷᱟᱨᱚᱥᱮ ᱤᱫᱤ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ ᱦᱚᱥᱯᱤᱴᱟᱞ᱾ ᱮᱠᱟᱞ ᱥᱟᱹᱨᱤ ᱠᱟᱛᱷᱟ, ᱮᱠᱟᱞ ᱥᱟᱹᱨᱤ ᱠᱟᱛᱷᱟ ᱜᱚᱢᱠᱮ, ᱟᱵᱮᱱ ᱡᱟᱦᱟᱸ ᱞᱮᱠᱟ ᱵᱮᱱ ᱢᱮᱱ ᱠᱮᱜᱼᱟ, ᱥᱟᱹᱨᱤ ᱠᱟᱛᱷᱟ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱤᱧ ᱪᱚᱱᱫᱨᱟ ᱢᱮᱰᱟᱢ ᱪᱟᱞᱟᱜᱼᱟ᱾ मैडम, आज हमारा देश आजादी का 75वां महोत्सव मना रही है, लेकिन इस तरह के अगर चित्र, इस तरह की जो तस्वीरें अगर हमारे सामने में आ रही है, तो क्या हम लोग अंदर दिल से 75वां साल का जश्न मना सकते हैं मैडम? ये मेरा एक सवाल है आपसे। नहीं, नहीं, बिल्कुल नहीं, मैं नहीं मानती। आज हम पूरे देश में अमृत महोत्सव मना रहे हैं 75 इयर्स कंप्लीट होने के बाद में, और जहाँ इस तरह की तस्वीरें हमें देखने को मिल रहा है, तो वाकई हम बहुत दिल से बहुत दुखी है। रीजन ये है कि हम 75 वर्षगांठ की ओर जा रहे हैं, अमृत महोत्सव मना रहे हैं, लेकिन जितने भी राज्य है, अगर आप पूरी रूप से देखेंगे, तो कहीं ना कहीं बहुत सारी कमियां हैं। और इस तरह की तस्वीर हमारी आत्मा को एकदम दुखित कर देती है कि हमें लगता है कि हम किस जगह में बैठे हुए हैं। शायद वो लोग जो जिंदगी आज जी रहे हैं, वो उसे जो जिंदगी मिलना चाहिए, आज उसे वो जिंदगी नहीं मिल पाई है। और मैं एक चीज ये भी बोलना चाहूंगी कि जिस तरह सर ने बोले अभी, एक आईएएस ऑफिसर हो या फिर सिविल सर्जन हो, ये जितने भी लोग हैं, इनकी जिम्मेवारी है, लेकिन सबसे बड़ी जिम्मेवारी हमारे स्वास्थ्य मंत्री की भी है, क्योंकि हम जिस राज्य में रहते हैं, गुमला की बात नहीं है, आप जामड़ा की बात कर लीजिए, सांत की बात कर लीजिए, बहुत सारे उपकेंद्र हैं, और जहां पर हम ये बात मान रहे हैं कि एमबीबीएस जब केंद्रों में एक एमबीबीएस की नियुक्ति किया जा रहा है और जहां तक उपकेंद्रों की बात करें, एएनएम की नियुक्ति कर दी जा रही है। और डिलीवरी केसेस की बात हो रही है तो एएनएम देख रहे हैं, वो कितने टैलेंटेड है ये भी बहुत मुश्किल है बोलना। तो ये बहुत दुर्भाग्य की बात है, क्योंकि जो घटनाएं हो रही है, और ये सबसे दुखद बात ये है कि हम वो बातें, वो सरकार जो हमारे राज्य में बैठे हुए हैं, उनको ये जानना बहुत जरूरी है कि हमारे जो आदिवासी मूल धरोहर है और जिस राज्य में हम रह रहे हैं और जिनके जीवन के बारे में बहुत बखान कर रहे हैं, आए दिन हम देख रहे हैं कि हमने ये किया, वो किया, अगर अंदरूनी रूप से देखा जाए तो बिल्कुल नहीं है। क्योंकि आज भी एजुकेशन के मामले लीजिए या सड़कों की मुद्दा आप लीजिए, और जहां तक स्वास्थ्य का है तो स्वास्थ्य की स्थिति वाकई बहुत खराब है। क्योंकि मैं बहुत से ऐसे गांवों में जाती हूँ, आप बोड़ाम ले लीजिए या पटमदा वगैरह इस साइड भी चल जाइए, कहीं भी चल जाइए, इतनी इंटीरियर है कि हाथी कभी भी आ जाते हैं, लेकिन वहां जाने के लिए कोई सुविधा नहीं है। जी मैडम, जैसे बहुत ही सही बात है, जैसे जिस तरह के आपने कही कि इसमें ऊपर भी ध्यान देना चाहिए। मैडम, एक चीज मैं और कहना चाहूंगा, जैसे कि इन आदिवासियों का जो समस्या है, जो हम लोग देख पा रहे हैं, जो समस्या वो झेल रहे हैं, तो क्या जितने भी उधर जो डॉक्टर्स जो उनको कॉल भी करते हैं, लेकिन डॉक्टर टाइमली नहीं पहुंच पाती है, तो वहाँ पे जो छोटे मोटे कुछ सर दर्द या फिर बदन दर्द, इस तरह के कुछ दवाई देना सीख जाते हैं, वो उधर के पूरे वो डॉक्टर कहलाती है। और ये होता है क्या कि उस झोलाछाप जो डॉक्टर हैं, वहाँ पहुँच जाते हैं, पहुँचने के बाद उनका ट्रीटमेंट करते हैं और ट्रीटमेंट करने के बाद बहुत गलत दवाई देने के बाद उनका मृत्यु भी हो जाता है। क्या इसका जिम्मेवारी सरकार नहीं है मैडम? बिल्कुल, 100% सरकार है। मैं बार बार ये बोल रही कि सरकार इसकी जिम्मेवारी है, वहाँ की विधि व्यवस्था जिम्मेवारी है, वहाँ प्रखंड के जो बीडीओ है या जो भी अधिकारी है उस क्षेत्र के, वो जो विकास अधिकारी है, वो भी इनकी जिम्मेवारी है। क्योंकि जो झोला छाप है आज गाँव में, आज वो ऐशो आराम की जिंदगी जी रहे। कारण क्या है? देखिए, आदिवासी जो हमारी जो पहचान है, हम बोल रहे हैं कि अगर एक मुख्यमंत्री भी हमारे खुद के है और उसके बाद भी वो हमारे खुद के लोगों की देखरेख नहीं करे और बोलते कि हम बहुत अच्छे तरह से हैं, तो ये सबसे दुर्भाग्य की बात है। क्योंकि अगर बात, ये बहुत लोग सीधे साधे होते हैं, इन्हें जैसे बोल दिया जाता है वैसे करते हैं। और जहां तक हक की लड़ाई की बात है, ये अपने हक की लड़ाई उतना नहीं करते क्योंकि वो वही दायरे में सीमित रहते हैं। तो ये जो जिम्मेवारी है और ये जो भी गांव में झोला छाप की जितनी भी बढ़ोतरी हो रही है, कहीं ना कहीं जो लोग जितने पढ़े लिखे नहीं है वो इस पे विश्वास करें, हॉस्पिटल की सुविधा नहीं होने के कारण, अब मैंने पहले भी बोला कि एएनएम जो है, वो अपने आप को एक डॉक्टर की उपाधि प्राप्त कर ली गई है, जिसके कारण वो गर्भवती महिला का प्रसव भी कर रही है। तो इसके कारण बहुत से बच्चे मर जा रहे हैं, बहुत सी माताएं वो ऐसे हैं जो अपनी जिंदगी को नहीं जी पा रहे। तो ये पूरी जिम्मेवारी ये व्यवस्था ले ले, एक सिविल सर्जन से लेके, ब्लॉक के ऑफिसर से लेके, एक मंत्री से लेके, सारे जगह तक है। खाली हम एकमात्र दिखावा करें जनप्रतिनिधि होने के कारण कि मैंने इतनी व्यवस्था की, तो ये बहुत जरूरत है कि हम जैसे लोगों को उस गांव में जाके उन लोगों को जागरूक करना पड़ेगा, ताकि इस तरह के प्रतिनिधि आके हमें झूठे आश्वासन ना दे और हमारी जो अधिकार है, हमारे लिए जो सुविधा है, वो हमें प्रोवाइड करें। बिल्कुल, बिल्कुल सही बात है मैडम, आपने जिस तरह की बातें कही, सही है, बिल्कुल सही है। मैं एक चीज जानना चाहूंगा, जितने भी आज झारखंड में ज्यादातर देखा जाए तो आदिवासी है, आदिवासी हमारे सीएम भी है, सीएम साहब भी एक आदिवासी, तो आदिवासी का दर्द को समझना चाहिए। ᱠᱨᱤᱥᱱᱟ ᱥᱟᱨ, ᱤᱧ ᱟᱢ ᱴᱷᱮᱱ ᱠᱩᱠᱞᱤᱧ ᱫᱚᱦᱚᱭᱮᱫᱟ ᱡᱮ ᱪᱮᱫ ᱛᱤᱦᱤᱧ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱨᱮᱱ ᱥᱤᱮᱢ ᱦᱚᱸ ᱦᱮᱢᱚᱱᱛ ᱥᱚᱨᱮᱱ ᱛᱤᱦᱤᱧ ᱢᱮᱱᱟᱭ ᱠᱟᱫᱮᱭᱟ, ᱛᱤᱦᱤᱧ ᱱᱩᱠᱩ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱠᱚᱣᱟᱜ ᱮᱴᱠᱮᱴᱚᱬᱮ ᱮᱠᱟᱞ ᱟᱸᱡᱚᱢ ᱞᱟᱹᱠᱛᱤ ᱠᱟᱱᱟ ᱥᱮ ᱵᱟᱝ? ᱩᱱᱤ ᱦᱚᱸᱛᱚ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱟᱛᱳ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱠᱟᱱ ᱜᱮᱭᱟᱭ, ᱱᱩᱠᱩ ᱟᱛᱳ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱠᱚᱣᱟᱜ ᱮᱴᱠᱮᱴᱚᱬᱮ ᱟᱸᱡᱚᱢ ᱞᱟᱹᱠᱛᱤ ᱠᱟᱱᱟ ᱥᱮ ᱵᱟᱝ? सर, मैं एक बात जरूर बोलना चाहूंगी, देखिए आपने ᱢᱮᱰᱟᱢ, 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 ᱠᱨᱤᱥᱱᱟ ᱥᱟᱨ, ᱠᱨᱤᱥᱱᱟ ᱥᱟᱨ᱾ ᱢᱤᱫᱴᱤᱡ ᱡᱤᱱᱤᱥ ᱟᱹᱞᱤᱧ ᱞᱟᱹᱭ ᱥᱟᱱᱟ ᱞᱤᱧᱟ ᱡᱮ ᱡᱮᱦᱮᱧ ᱟᱹᱵᱤᱱ ᱡᱟᱦᱟᱸ ᱥᱟᱣᱟᱞ ᱵᱤᱱ ᱢᱮᱱ ᱮᱫᱟ ᱡᱮ ᱦᱮᱢᱟᱱᱛ ᱥᱚᱨᱮᱱ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱤᱱᱤᱡ ᱥᱤᱨᱟᱹ ᱢᱚᱱᱛᱨᱤ ᱠᱟᱱᱟᱭ, ᱱᱩᱭ ᱥᱤᱨᱟᱹ ᱢᱚᱱᱛᱨᱤ ᱢᱮᱱᱛᱮ ᱫᱚ ᱟᱵᱚᱭᱤᱡ ᱢᱮᱱ ᱜᱟᱱᱚᱜᱼᱟ, ᱢᱤᱫᱴᱤᱡ ᱵᱷᱟᱥᱟ ᱟᱫᱷᱟᱨ ᱛᱮ ᱢᱮᱱᱟ ᱠᱤ ᱪᱚᱞᱚ ᱟᱯᱱᱟ ᱟᱫᱢᱤ ᱦᱟᱭ, ᱞᱮᱠᱤᱱ ᱯᱚᱞᱤᱴᱤᱠᱟᱞ ᱮᱝᱜᱮᱞ ᱛᱮ ᱧᱮᱞᱟ, ᱭᱮ ᱟᱯᱱᱟ ᱟᱫᱢᱤ ᱱᱟᱦᱤ ᱦᱟᱭ, ᱭᱮ ᱠᱚᱨᱯᱳᱨᱮᱴ ᱠᱟ ᱟᱫᱢᱤ ᱦᱟᱭ, ᱚᱣᱨ ᱭᱮ ᱠᱟᱵᱷᱤ ᱯᱚᱞᱤᱴᱤᱥᱤᱭᱟᱱ ᱱᱟᱦᱤ ᱪᱟᱦᱛᱟ ᱦᱟᱭ ᱠᱤ ᱥᱚᱢᱚᱥᱭᱟ ᱠᱟ ᱥᱚᱢᱟᱫᱷᱟᱱ ᱦᱳ᱾ ᱤᱥᱞᱤᱭᱮ ᱟᱡ ᱛᱟᱠ ᱢᱮᱰᱤᱠᱟᱞ ᱢᱮ ᱯᱟᱨᱟ ᱢᱮᱰᱤᱠᱟᱞ, ᱯᱟᱨᱟ ᱰᱚᱠᱴᱚᱨ, ᱯᱟᱨᱟ ᱯᱩᱞᱤᱥ, ᱯᱟᱨᱟ ᱟᱯᱠᱟ ᱯᱩᱞᱤᱥ, ᱭᱮ ᱟᱯᱠᱟ ᱥᱟᱵ ᱪᱤᱡ ᱯᱟᱨᱟ ᱴᱤᱪᱟᱨ, ᱛᱚ ᱮᱥᱮ ᱠᱟᱨᱠᱮ ᱠᱟᱢ ᱪᱟᱞᱟ ᱨᱟᱦᱮ ᱦᱮᱸ᱾ ᱟᱡ 74 ᱥᱟᱞ ᱦᱳ ᱜᱟᱭᱮ ᱥᱣᱚᱛᱚᱱᱛᱨᱚ ᱦᱳᱠᱮ, ᱱᱩᱠᱩ ᱯᱚᱞᱤᱴᱤᱥᱤᱭᱟᱱ, ᱢᱮᱪᱩᱨᱰ ᱯᱚᱞᱤᱴᱤᱥᱤᱭᱟᱱ ᱠᱚ ᱵᱟᱝ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱱᱩᱠᱩᱣᱟᱜ ᱚᱱᱟ ᱤᱪᱪᱷᱟ ᱥᱚᱠᱛᱤ ᱵᱟᱹᱱᱩᱜ ᱟᱱᱟ ᱡᱮ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱯᱚᱱᱚᱛ ᱪᱮᱫ ᱯᱩᱨᱟᱹ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱨᱮᱱᱟᱜ ᱡᱟᱦᱟᱸ ᱤᱭᱟᱹ ᱨᱮᱜᱮ, ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮ ᱡᱟᱦᱟᱸ ᱡᱤᱞᱟ ᱨᱮᱜᱮ ᱡᱩᱫᱤ ᱤᱪᱪᱷᱟᱭᱟᱠᱚ 1 ᱥᱟᱞ ᱨᱮ ᱡᱮᱛᱮ ᱥᱚᱢᱚᱥᱭᱟ ᱥᱚᱢᱟᱫᱷᱟᱱ ᱦᱩᱭ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ, ᱞᱮᱠᱤᱱ ᱱᱩᱠᱩ ᱚᱱᱟ ᱥᱚᱢᱚᱥᱭᱟ ᱥᱚᱢᱟᱫᱷᱟᱱ ᱨᱮᱱᱟᱜ ᱤᱪᱪᱷᱟ ᱵᱟᱹᱱᱩᱜ ᱟᱱᱟᱝ᱾ ᱟᱨ ᱱᱩᱠᱩ ᱱᱤᱛᱚᱜ ᱦᱟᱹᱨᱤᱡ ᱡᱟᱦᱟᱸ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱱᱚᱰᱮ ᱨᱤᱠᱨᱩᱴᱢᱮᱱᱴᱥ ᱫᱚᱨᱠᱟᱨᱚᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱢᱮᱰᱤᱠᱮᱞ ᱚᱯᱷᱤᱥᱟᱨ ᱫᱚᱨᱠᱟᱨᱚᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱮᱱᱮᱢ ᱫᱚᱨᱠᱟᱨᱚᱜ ᱠᱟᱱᱟ, GNM ᱫᱚᱨᱠᱟᱨᱚᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱚᱱᱟ ᱮᱯᱚᱭᱮᱱᱴᱢᱮᱱᱴ ᱵᱟᱭ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱤᱱᱟᱹ ᱠᱷᱟᱱ ᱚᱠᱚᱭᱮ ᱧᱮᱞ ᱠᱚᱣᱟᱭ? ᱱᱚᱰᱮ ᱢᱟ RMP doctor ᱠᱚ ᱧᱮᱞᱮᱫ ᱠᱚᱣᱟ, ᱨᱩᱨᱟᱞ ᱢᱮᱰᱤᱠᱮᱞ ᱯᱨᱮᱠᱴᱤᱥᱚᱱᱟᱨ, ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱡᱮ ᱡᱷᱚᱞᱟ ᱪᱷᱟᱯ ᱵᱚᱱ ᱢᱮᱱᱮᱜᱼᱟ, ᱞᱮᱠᱤᱱ ᱠᱭᱟ ᱠᱟᱨᱮᱜᱟ, ᱢᱟᱨᱛᱟ ᱱᱟ ᱠᱭᱟ ᱱᱟ ᱠᱟᱨᱛᱟ, ᱚᱱᱟ ᱦᱟᱞᱚᱛ ᱨᱮᱵᱚᱱ ᱯᱷᱟᱸᱥᱟᱣ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱫᱚ ᱱᱚᱰᱮ ᱫᱚ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱜᱮ ᱢᱚᱱᱛᱨᱤ ᱦᱩᱭᱮᱱ, ᱪᱟᱦᱮ ᱢᱩᱠᱷᱭᱚᱢᱚᱱᱛᱨᱤ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱦᱳ, ᱪᱟᱦᱮ ᱜᱮᱨ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱦᱩᱭᱮᱱ, ᱚᱠᱚᱭ ᱦᱚᱸ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱠᱚ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱫᱚ ᱵᱟᱠᱚ ᱠᱟᱹᱢᱤᱭᱮᱫᱟ, ᱠᱮᱵᱚᱞ ᱯᱷᱟᱱᱰ ᱠᱚ ᱮᱨᱟᱭᱡᱮᱜᱼᱟ कि हम विकास के नाम से, हम मेडिकल के नाम से, स्वास्थ्य के नाम से, शिक्षा के नाम से, सड़क के नाम से, नली के नाम से, या चापाकल के नाम से फंड को बांटना है और बांट के अलग-अलग दुकान है। एक है MP का दुकान, ᱮᱠᱟᱞ᱾ मेंबर ऑफ पार्लियामेंट का दुकान, ᱫᱚᱥᱟᱨ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ ᱱᱚᱣᱟ ᱢᱮᱢᱵᱟᱨ ᱚᱯᱷ ᱞᱮᱡᱤᱥᱞᱮᱴᱤᱵᱷ ᱮᱥᱮᱢᱵᱞᱤ, ᱛᱮᱥᱟᱨ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ ᱟᱹᱵᱤᱱ ᱛᱨᱤᱛᱤᱭᱟ ᱥᱛᱚᱨᱤᱭᱚ ᱡᱟᱦᱟᱸ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ ᱵᱷᱤᱞᱮᱡᱽ ᱞᱮᱵᱮᱞ ᱨᱮ, ᱯᱚᱧᱪᱟᱭᱮᱛ ᱥᱛᱚᱨᱤᱭᱚ ᱫᱚᱠᱟᱱ, ᱟᱨ ᱟᱹᱵᱤᱱᱟᱜ ᱡᱟᱦᱟᱸ ᱜᱮ ᱵᱞᱚᱠ ᱞᱮᱵᱮᱞ ᱨᱮ ᱱᱚᱣᱟ ᱨᱮᱱᱟᱜ ᱦᱮᱰ ᱚᱯᱷᱤᱥ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱰᱤᱥᱴᱨᱤᱠᱴ ᱞᱮᱵᱮᱞ ᱨᱮ DC office ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱞᱩᱴ ᱨᱮᱱᱟᱜ ᱱᱚᱣᱟ ᱠᱚᱫᱚ ᱫᱚᱠᱟᱱ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱡᱩᱫᱤ ᱤᱪᱪᱷᱟ ᱥᱚᱠᱛᱤ ᱮᱠᱟᱞ, ᱮᱠᱟᱞ ᱥᱟᱹᱨᱤ ᱠᱟᱛᱷᱟ ᱠᱟᱱ ᱜᱮᱭᱟ᱾ ᱡᱟᱦᱟᱸ ᱞᱮᱠᱟ ᱠᱨᱤᱥᱱᱟ ᱜᱚᱢᱠᱮ, ᱮᱠᱟᱞ ᱡᱟᱦᱟᱸ ᱞᱮᱠᱟ ᱟᱢᱮᱢ ᱞᱟᱹᱭ ᱠᱮᱜᱼᱟ ᱡᱮ ᱱᱚᱝᱠᱟᱱ ᱦᱩᱭᱩᱜ ᱞᱟᱹᱠᱛᱤ ᱠᱟᱱᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱠᱚᱨᱟᱣ ᱞᱟᱹᱠᱛᱤ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱠᱨᱤᱥᱱᱟ, ᱤᱧ ᱪᱟᱱᱫᱽᱨᱟ ᱢᱮᱰᱟᱢ ᱴᱷᱮᱱ ᱪᱟᱞᱟᱜᱼᱟ᱾ चंद्रा मैडम, जैसे कि हम लोग देख पा रहे हैं कि इस तरह हमारे आज झारखंड में आदिवासी आज CM है, लेकिन CM है, लेकिन आदिवासी को दर्द को वो नहीं समझ पा रहे। तो मैडम, मतलब आप बताइए कि किस तरह का CM होना चाहिए एक झारखंड, एक राज्य को विकास करने के लिए, एक राज्य विकास की ओर ले जाने के लिए? देखिए सर, सबसे बड़ी बात है कि एक आदिवासी CM है, ये बहुत बड़ी बात है। और हम जितने भी झारखंड में जितने भी आदिवासी है, वो सारी उम्मीदें रखे थे कि हाँ चलो इसमें कुछ अच्छा होगा। बात केवल CM की नहीं है। अगर सच्चाई आप देखें कि और राजनीतिक पार्टी जो एक गांव में अपनी पनपी है या शहरों में है, वो सारे लोग केवल हमें, जितने भी आदिवासी भाई बहने हैं, उन सभी को केवल यूज किए, केवल उनका इस्तेमाल किए हैं, क्योंकि अपनी पार्टी में आने के लिए। और हमें वैसा CM भी चाहिए कि जो हमारे हित के बारे सोचे। अगर एक जातिवाद भी मैं छोड़ूं तो सबसे बड़ी बात है कि जो भी CM हम चुने, तो ये बहुत बड़ी जरूरी बात होती है कि हमारे हित के लिए वो क्या काम करे और पूरे झारखंड के विकास के लिए वो क्या काम करे, ये बहुत इंपॉर्टेंट चीज है। अब आप बात कर सकते हैं, CM हमारी आदिवासी है, लेकिन हमारे स्वास्थ्य मंत्री वंदना गुप्ता जी है। सबसे बड़ी दुर्भाग्य की ये बात है हमारे यहाँ कि हम वैसे राजनेताओं को गद्दी पर बैठाए जो एक शिक्षित हो। अगर वो अच्छे रूप से शिक्षित नहीं है तो डेफिनेटली वो विकास कर ही नहीं सकते। ये दुर्भाग्य की बात है हमारे झारखंड के लिए। इसलिए आज हमारी व्यवस्था जितनी भी है पूरी लचर है। और व्यवस्था जहां तक सुधार की बात है, मुझे नहीं लगता कि जब तक इस तरह के मंत्री हमारे यहाँ रहेंगे तो हम कहीं विकास कर ही नहीं सकते, जिन्हें खुद की जानकारी नहीं है। तो ये बहुत दुर्भाग्य है। देखो, हमें मंत्री वैसे होनी चाहिए जो एक शिक्षित हो, जो चीजों को जाने, तब जाके हम विकास कर पाएंगे। बिल्कुल सही बात, जैसे कि आपने कहा, ये उसके ऊपर में फोकस होना चाहिए। जैसे कि ट्राइब टीवी जिस तरह की घटनाएं जो देख रही है, ट्राइब टीवी इस तरह के बहुत सारी ऐसी घटनाएं को सामने लाने की कोशिश करती है, हमेशा कोशिश करती है ट्राइब टीवी। जो हमारे जितने भी लोग हैं, हमारे ट्राइब टीवी के जितने भी दर्शक हैं, जो आज जो आप बीती अभी जो चल रही है, वो दिखाने की कोशिश कर रही है ट्राइब टीवी, हमेशा लगी हुई है। ᱠᱨᱤᱥᱱᱟ ᱥᱟᱨ, ᱤᱧ ᱟᱢ ᱴᱷᱮᱱ ᱠᱩᱠᱞᱤᱧ ᱫᱚᱦᱚᱭᱮᱫᱟ ᱡᱮ ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱟᱱᱤᱡ ᱥᱤᱮᱢ ᱦᱩᱭᱩᱜ ᱞᱟᱹᱠᱛᱤ ᱠᱟᱱᱟ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱯᱚᱱᱚᱛ ᱪᱟᱪᱞᱟᱣ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ? ᱦᱮᱸ, ᱥᱤᱮᱢ ᱫᱚ ᱡᱟᱦᱟᱸ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮᱜᱮ, ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱥᱩᱢᱩᱫ ᱫᱚ ᱵᱟᱝᱟ, ᱢᱤᱫᱴᱤᱡ ᱥᱳᱪ ᱛᱟᱭ, ᱰᱮᱵᱷᱞᱚᱯᱢᱮᱱᱴ ᱥᱳᱪ ᱛᱟᱦᱮᱱ ᱢᱟ, ᱯᱚᱡᱤᱴᱤᱵᱷ ᱥᱳᱪ ᱛᱟᱭ ᱛᱟᱦᱮᱱ ᱢᱟ, ᱢᱤᱫᱴᱤᱡ ᱵᱷᱤᱡᱚᱱ ᱛᱟᱦᱮᱱ ᱢᱟ ᱛᱟᱭ, ᱠᱤ ᱤᱧ 5 ᱥᱟᱞ ᱵᱷᱤᱛᱨᱤ ᱭᱟ 2 ᱥᱟᱞ ᱵᱷᱤᱛᱨᱤ ᱛᱮ ᱤᱧ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱠᱚ ᱱᱚᱣᱟ ᱥᱴᱮᱡᱽ ᱨᱤᱧ ᱥᱮᱴᱮᱨ ᱱᱟᱥᱮᱭᱟᱜ ᱱᱮᱴᱣᱟᱨᱠ ᱮᱴᱠᱮᱴᱚᱬᱮ ᱦᱩᱭ ᱠᱟᱱᱟ, ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱡᱟᱦᱟᱸ ᱞᱮᱠᱟ ᱠᱨᱤᱥᱱᱟ ᱥᱟᱨ ᱮ ᱞᱟᱹᱭᱮᱫ ᱠᱟᱱ ᱛᱟᱦᱮᱱᱟ, ᱱᱚᱝᱠᱟᱱᱟᱜ ᱮᱠᱟᱞ ᱦᱩᱭᱩᱜ ᱞᱟᱹᱠᱛᱤ ᱠᱟᱱᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱞᱮᱠᱟ ᱢᱤᱫᱴᱮᱡ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱥᱩᱢᱩᱝ ᱫᱚ ᱵᱟᱝ᱾ ᱠᱨᱤᱥᱱᱟ ᱜᱚᱢᱠᱮ ᱟᱨ ᱫᱚᱦᱲᱟ ᱛᱮ ᱡᱚᱯᱲᱟᱣ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱜᱚᱢᱠᱮ, ᱞᱟᱹᱭ ᱢᱮ᱾ ᱡᱮᱛᱮ ᱥᱤᱮᱢ ᱜᱮ, ᱦᱮᱸ, ᱟᱫᱚ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱜᱮ ᱥᱤᱮᱢ ᱮ ᱵᱮᱱᱟᱜᱼᱟᱭ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱨᱮ, ᱟᱹᱞᱤᱧ ᱫᱚ ᱚᱱᱟ ᱡᱟᱹᱛᱤ ᱯᱟᱹᱛᱤ ᱨᱮᱱᱟᱜ ᱫᱚ ᱵᱟᱹᱞᱤᱧ ᱠᱟᱛᱷᱟᱭᱮᱫᱟ᱾ ᱠᱟᱛᱷᱟ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ ᱱᱚᱰᱮ ᱰᱮᱵᱷᱞᱚᱯᱢᱮᱱᱴ ᱨᱮᱱᱟᱜ ᱵᱷᱤᱡᱚᱱ ᱫᱚᱨᱠᱟᱨ᱾ ᱛᱚ ᱵᱷᱤᱡᱚᱱ ᱛᱮᱦᱮᱧ ᱟᱵᱚ ᱚᱠᱟ, ᱢᱟᱱᱮ ᱟᱵᱚ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱨᱤᱱᱤᱡ ᱢᱟ ᱩᱱᱤᱭᱟᱜ ᱵᱷᱤᱡᱚᱱ, ᱥᱯᱚᱥᱴ ᱵᱷᱤᱡᱚᱱ ᱜᱮ ᱛᱟᱭ ᱵᱟᱹᱱᱩᱜ ᱟᱱᱟᱝ᱾ ᱤᱧ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱤᱧ ᱠᱟᱹᱢᱤᱭᱟ ᱟᱨ ᱱᱤᱱᱟᱹᱜ ᱥᱟᱞ ᱛᱤᱧ ᱥᱟᱠᱥᱮᱥᱟ ᱪᱮ ᱵᱟᱹᱧ ᱥᱟᱠᱥᱮᱥᱟ, ᱮᱪᱤᱵᱷᱟᱹᱧ ᱪᱮ ᱵᱟᱹᱧ ᱮᱪᱤᱵᱷᱟ, ᱚᱱᱟ ᱛᱟᱭ ᱵᱟᱹᱱᱩᱜ ᱟᱱᱟᱝ᱾ ᱫᱚᱥᱟᱨ ᱦᱩᱭᱱᱟ ᱡᱟᱦᱟᱸ ᱜᱮ ᱴᱤᱢ ᱨᱮᱠᱚ ᱠᱟᱹᱢᱤ ᱠᱟᱱᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱴᱤᱢ ᱨᱮ ᱚᱱᱠᱟᱱ ᱵᱷᱤᱡᱚᱱ, ᱢᱟᱱᱮ ᱢᱤᱫᱴᱤᱡ ᱵᱷᱤᱡᱚᱱ ᱤᱭᱟᱹ ᱣᱟᱞᱟ ᱠᱚ ᱵᱟᱹᱱᱩᱜ ᱠᱚᱣᱟ, ᱢᱟᱱᱮ ᱫᱩᱨᱫᱚᱨᱥᱤᱛᱟ ᱣᱟᱞᱟ ᱵᱟᱹᱱᱩᱜ ᱠᱚᱣᱟ, ᱡᱮ ᱤᱧ ᱚᱠᱟ ᱞᱮᱠᱟᱧ ᱠᱟᱹᱢᱤ ᱞᱮᱠᱷᱟᱱ, ᱤᱱᱯᱷᱨᱟᱥᱴᱨᱟᱠᱪᱟᱨ ᱱᱚᱰᱮᱧ ᱰᱮᱵᱷᱞᱚᱯ ᱞᱮᱠᱷᱟᱱ ᱱᱚᱰᱮᱱ ᱠᱚ ᱦᱚᱲᱟᱜ ᱥᱚᱢᱚᱥᱥᱟ, ᱡᱟ ᱥᱟᱱᱟᱢ ᱞᱮᱠᱟᱱᱟᱜ ᱥᱚᱢᱚᱥᱥᱟ ᱥᱚᱢᱟᱫᱷᱟᱱ ᱦᱩᱭ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ᱾ ᱮᱠᱫᱚᱢ 1 ᱥᱟᱞ ᱵᱷᱤ ᱱᱟᱦᱤᱸ ᱞᱟᱜᱮᱜᱟ, ᱤᱛᱱᱟ ᱯᱚᱭᱥᱟ ᱦᱮ, ᱥᱟᱨᱯᱞᱟᱥ ᱵᱟᱡᱮᱴ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ᱾ ᱞᱮᱠᱤᱱ ᱥᱟᱨᱯᱞᱟᱥ ᱵᱟᱡᱮᱴ ᱦᱩᱭ ᱠᱟᱛᱮ ᱨᱮᱦᱚᱸ ᱪᱮᱫᱟᱜ ᱰᱮᱵᱷᱞᱚᱯᱢᱮᱱᱴ ᱵᱟᱭ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ? ᱠᱟᱨᱚᱱ ᱫᱚ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ ᱤᱪᱪᱷᱟ ᱥᱚᱠᱛᱤ᱾ ᱛᱚ ᱱᱚᱰᱮᱱᱤᱡ ᱥᱤᱮᱢ, वो पढ़ा लिखा हो या ना हो, ये बड़ी बात नहीं है। बात हो रही है कि इसको कौन घुमा रहा है। यहाँ जो है, आपको बता रहा हूँ, ᱮᱠᱟᱞ, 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 ᱱᱚᱣᱟ ᱥᱟᱹᱨᱤ ᱠᱟᱛᱷᱟ ᱠᱟᱱ ᱜᱮᱭᱟ᱾ ᱡᱟᱦᱟᱸ ᱞᱮᱠᱟᱢ ᱞᱟᱹᱭ ᱠᱮᱭᱟ ᱜᱚᱝᱠᱮ, ᱱᱚᱣᱟ ᱫᱚ ᱮᱠᱟᱞ ᱥᱟᱹᱨᱤ ᱠᱟᱛᱷᱟ ᱠᱟᱱ ᱜᱮᱭᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱪᱮᱛᱟᱱ ᱮᱠᱟᱞ ᱯᱷᱳᱠᱟᱥ ᱞᱟᱹᱠᱛᱤ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱤᱧ ᱪᱚᱱᱫᱨᱟ ᱢᱮᱰᱟᱢ ᱴᱷᱮᱱ ᱪᱟᱞᱟᱜᱼᱟ᱾ चंद्रा मैडम, जैसे कि हम देख पा रहे हैं कि इस गांव की जो सड़क, चंद्रा मैडम जी, जिस तरह का हम लोग देख पा रहे हैं कि इस गांव की जो सड़क खराब है, बहुत ही दिक्कत है, इन लोगों को परेशानी से झेल रही है। देख पा रहे हैं हम लोग किस तरह से उनको एक बांस के लकड़ी के ऊपर में बांध के एक ट्रॉली बना के उसको कंधा पे ले जाया जा रहा है। ये एक बहुत ही जो तस्वीर हम लोग देख पा रहे हैं, ये तस्वीर ये बयां कर रही है कि आज हम लोग देश में 75 माने महोत्सव, अमृत महोत्सव मना रहे हैं, लेकिन इस तरह की जो तस्वीरें हमारे सामने जो लगातार हम लोग देख पा रहे हैं, ट्राइब टीवी इस तरह की खबरों को कवरेज कर रही है, दिखा रही है, ये बयां कर रही है कि आज देश आजादी का अमृत महोत्सव मना रही है, लेकिन आज धरातल में अगर ग्राउंड लेवल की बात की जाए तो इस तरह की तस्वीरें हमारे सामने आ रही है। लेकिन इस तरह की तस्वीरें जो हम लोग देख पा रहे हैं, इसमें एक ही क्वेश्चन आता है, क्या आज भी हम लोग अच्छे से जी पा रहे हैं? या फिर ये सवाल एक और पैदा कर रही है, क्या ये जो आदिवासी लोग हैं, ये चाहती है कि हमें भी कुछ अच्छा सहयोग मिले, सरकार से सहायता मिले, लेकिन नहीं मिल पा रही है। मैडम, मैं एक चीज़ मैं आपसे सवाल करना चाहूँगा कि राज्य सरकार अगर उस प्रोजेक्ट को या फिर उस ग्राम के जो सड़क को नहीं बना पा रही, तो इसमें केंद्र सरकार भी हेल्प कर रही है, प्रधानमंत्री के ग्रामीण सड़क योजना भी बना रही है, तो क्या इस इशू को सरकार तक पहुंचने का काम नहीं है एक स्टेट गवर्नमेंट का? बिल्कुल, बिल्कुल, स्टेट गवर्नमेंट का बिल्कुल ये काम है। आपने देखा था एक बार छत्तीसगढ़ ने कुछ हेल्प के लिए बोला गया था, तो झारखंड सरकार ने उसे ठुकरा दिया गया था। और जहां तक अगर आपसे संभव नहीं हो रहा, तो मुझे लगता है कि केंद्र से इस बातों को ले जाना चाहिए। आज आपने बहुत अच्छी बात बोली कि 75 साल हम आज मना रहे हैं, लेकिन जो सड़कों की स्थिति है, वो बदहाल है। और ये सड़कों की स्थिति इतनी बदहाल है कि जो व्यक्ति को ले जाते ले जाते वो सड़कों में भी मौत हो जा रही है। और मुझे देख के बहुत तकलीफ भी लगता है कि हम जो विकास ही नहीं हो पा रहा और हम विकास की बात करें, तो हमारी सरकार को ये चाहिए कि किन चीजों की आवश्यकता है या उससे संभव नहीं हो रहा, तो बातों को केंद्र तक ले जाना चाहिए, ताकि कई हद तक जो ग्रामीण लोग हैं, उनको जो सुविधा है, मूलभूत सुविधा है, उनको मिल सके, ताकि वो अपने जीवन में थोड़ी बहुत तो सुकून की जिंदगी जी सके। साथ ही साथ मैं एक बात जरूर बोलूंगी सर, कृष्णा सर ने जिस तरह एक बात उन्होंने बोला कि मुझे नहीं लगता कि एजुकेशन जरूरी है, मैं इस बात में थोड़ा कटाक्ष करूंगी, क्योंकि देखिए, सबसे बड़ी बात है सर कि आप एजुकेटेड, सोच बहुत अच्छी होनी चाहिए। मैडम जी, बिल्कुल सही बात है। दूरदर्शिता तो होनी भी चाहिए। जी बिल्कुल, बिल्कुल सही मैडम। लेकिन जिस तरह की ये गांव की जो तस्वीर हम देखेंगे, दोबारा हम लोग इस गांव के तस्वीर को फिर से देखेंगे, जो आप देख पा रहे हैं उस गांव में शायद नहीं कि इलेक्ट्रिक भी नहीं है। एक चीज हम लोग ये जान लेंगे कि आप लोग देख पा रहे हैं कि इस गांव में जिस तरह के अभी की जो तकनीक, आप बीती जो हम लोग दिखा रहे हैं, आप लोग देख पा रहे हैं, ये बहुत ही जटिल है। मैं एक चीज, मैं कृष्णा हांसदा सर ᱥᱮᱱ ᱪᱟᱞᱟᱜᱼᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱞᱮᱠᱟ ᱜᱚᱢᱠᱮ, ᱤᱧ ᱢᱤᱫᱴᱮᱱ ᱡᱤᱱᱤᱥ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱫᱟ ᱡᱮ ᱱᱤᱛᱚᱜ ᱡᱟᱦᱟᱸ ᱞᱮᱠᱟ ᱡᱚᱠᱷᱚᱱ ᱵᱤᱦᱟᱨ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱵᱮᱱᱟᱣ ᱮᱱᱟ, ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱨᱮᱭᱟᱜ ᱡᱚᱠᱷᱚᱱ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱵᱮᱱᱟᱣ ᱮᱱᱟ, ᱩᱱ ᱚᱠᱛᱚ ᱫᱤᱥᱚᱢ ᱜᱩᱨᱩ ᱥᱤᱵᱩ ᱥᱚᱨᱮᱱ ᱱᱚᱣᱟ ᱠᱟᱛᱷᱟᱭ ᱢᱮᱱ ᱞᱮᱫᱟ ᱡᱮ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮ ᱡᱟᱦᱟᱸ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱜᱮ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱜ ᱠᱚᱣᱟ, ᱩᱱᱠᱩ ᱠᱚᱣᱟᱜ ᱩᱛᱱᱟᱹᱣ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ, ᱩᱱᱠᱩ ᱠᱚ ᱞᱟᱦᱟᱜᱼᱟ᱾ और जितने भी आदिवासी एरियाज है, रूरल एरियाज है, सब में डेवलपमेंट का काम होगा। लेकिन अभी तक इस तरह की जो चित्र, जो इस तरह की घटनाएं जो हम लोग देख पा रहे हैं, ये एक सोच, एक ये क्वेश्चन, सवाल खड़ा करती है, क्या गुरुजी जो चाहते थे वो अभी तक पूरा नहीं हो पाया? ᱠᱨᱤᱥᱱᱟ ᱦᱟᱸᱥᱫᱟ ᱜᱚᱢᱠᱮ᱾ ᱛᱚ ᱱᱚᱣᱟ ᱫᱚ ᱚᱱᱟ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱵᱟᱭ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱚᱱᱮ ᱞᱤᱧ ᱢᱮᱱ ᱥᱯᱚᱥᱴ ᱵᱷᱤᱡᱚᱱ ᱵᱟᱹᱱᱩᱜ ᱟᱱᱟᱝ ᱯᱚᱞᱤᱴᱤᱥᱤᱭᱟᱱ ᱠᱚᱴᱷᱮᱱ᱾ ᱚᱱᱟᱜᱮ, ᱚᱱᱟ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱜᱮ ᱯᱚᱞᱤᱴᱤᱠᱥ ᱟᱪᱮ ᱠᱚ, ᱡᱮ ᱥᱚᱢᱚᱥᱭᱟ ᱨᱮᱱᱟᱜ ᱥᱚᱢᱟᱫᱷᱟᱱ ᱟᱞᱚ ᱦᱩᱭᱩᱜ ᱢᱟ, तब जाके उसका पॉलिटिक्स चलते रहेगा। और समस्या का समाधान कर देंगे, वहां सड़क बना देंगे तो उनको बुड़बक बना नहीं सकेगा, वहां सारा चीज सुविधा हो जाएंगे तो फिर पूछेंगे नहीं। तो ये एक समस्या है उनके लिए। दूसरी बात है, बहाना क्या मार रहे हैं यहाँ झारखंड वाले मंत्री हो चाहे छत्तीसगढ़ वाले हो। छत्तीसगढ़ में तो बहुत कुछ डेवलप हो गया है, 20 साल में एक ही साथ बने थे। झारखंड में बहाना मार रहे हैं कि नक्सली की वजह से यहाँ विकास नहीं हो रहा। मैं तो विकास की परिभाषा पूछा, मैं विकास की परिभाषा मैं पूछ रहा हूँ सरकार से, आप विकास को किस पैमाने में देखते हैं? विकास का मतलब क्या है? किस चीज का आप कैसे विकास, आप क्या आदिवासी क्या, आप कैसे, क्या इसका काम कर देने से आदिवासी का विकास हो जाएगा? सबसे पहली बात है कि यहाँ किसका यहाँ नीड, पहले बोलता है ना, पेट किसका खाली है, ये देखना होगा एक। दूसरी बात है, किसका सर के ऊपर में छत नहीं है, ये तो यार देख सकते हैं। तो ये लोग देखने के लिए विकास पदाधिकारी है, विकास पदाधिकारी पैसा ले रहे हैं, लूट रहे हैं, ये लोग कुछ काम नहीं करता है, है ना। दूसरी बात है, उसको देखने के लिए, मॉनिटरिंग करने के लिए गांव लेवल में आपका मुखिया भी बना दिए हैं 2009 से। अब वो भी नहीं कर रहे हैं, वो भी मिल गए हैं लुटाई में। तो ये है, सारे लोग जो है बंदरबांट कर रहे हैं। और आपका वो पहले बड़े दुकान थे एमपी वाले, अब छोटे दुकान है एमएलए वाले, अब सबसे छोटा दुकान है गुमठी वाले, आपका मुखिया। तो अब उसका मॉनिटरिंग कर रहा है आईएएस, और बीच में है जेपीएससी के तहत आते हैं बीडीओ, सीओ। तो ये आपका सारे लोग वही एक ही चट्टा बट्टा है, तो कहाँ से होगा? हम लोग कुछ आदमी सोच रहे हैं कि सस्टेनेबल डेवलपमेंट हो एजुकेशन के साथ साथ। आदिवासी का यहाँ देखिए, आदिवासी उतना माने अशिक्षित नहीं है। मैं नहीं बोल रहा हूँ कि शिक्षा नहीं जरूरी है, इच्छा शक्ति की बात मैं बोल रहा हूँ, इच्छा शक्ति। उनके पास विजन होना चाहिए, उनके साथ जो उनका सेक्रेटरी और बहुत सारे लोग इर्द गिर्द रहते हैं उनको बुद्धि देने वाले, वो बुद्धि देने वाला मेन काम है। तो उनको बुद्धि वैसे ही देता है, सर इसको ऐसे लीपापोती कर देना है, फंड अराइज करना है, और फंड अराइज करके बस इधर बांट देना है, बाकी वो लोग आप भी खा लीजिए परसेंटेज और वो भी खा लेंगे, बस जनता भोगेगा। आपको मैं एक उदाहरण दे रहा हूँ आपका तपकरा की। तपकरा में वहां पर आप आठ गो आदिवासी मरते हैं, झारखंड हुए 4 दिन होने के बाद, है ना, तपकरा में, और फिर भी कोचे मुंडा जीत जाते हैं। तो आदिवासी को समझ में ही नहीं आता है कि दुश्मन कौन है और समाधान कैसे होगा। आज तक नहीं खोज पाए हैं, इसीलिए आदिवासी को बुड़बक बना रहा है 74 साल से। बता रहा हूँ, संचित निधि में आपको मैं बता रहा हूँ भाई, आपका 11-12 में मैं निकाला था। बिल्कुल, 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 बिल्कुल सही बात है, बिल्कुल सही बात है कृष्णा जी, मैं बिल्कुल सही बात, ᱥᱟᱹᱨᱤ ᱠᱟᱛᱷᱟ ᱠᱟᱱ ᱜᱮᱭᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱜᱟᱞᱢᱟᱨᱟᱣ ᱫᱚ ᱱᱤᱛᱚᱜ ᱛᱚᱸᱜᱮ ᱨᱮᱜᱮ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱫᱟ᱾ ᱱᱤᱛᱚᱜ ᱰᱤᱡᱤᱴᱟᱞ ᱤᱱᱰᱤᱭᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ, digital India, digital city, digital ᱟᱵᱚ ᱫᱚᱵᱚᱱ ᱞᱟᱹᱭᱟ ᱥᱢᱟᱨᱴ ᱜᱟᱸᱣ᱾ ᱪᱮᱫ ᱱᱚᱣᱟ ᱥᱢᱟᱨᱴ ᱜᱟᱸᱣ ᱵᱮᱱᱟᱣ ᱠᱟᱱᱟ? ᱱᱚᱣᱟ ᱜᱨᱟᱢ ᱨᱮ ᱱᱤᱛ ᱦᱟᱹᱵᱤᱡ ᱛᱮ ᱮᱢᱵᱩᱞᱮᱱᱥ ᱵᱟᱝ ᱥᱮᱴᱮᱨᱚᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱯᱷᱳᱱ ᱨᱮ ᱩᱱᱠᱩ ᱟᱛᱳ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱯᱷᱳᱱ ᱫᱟ, ᱵᱟᱨ ᱵᱟᱨ ᱠᱚ ᱯᱷᱳᱱ ᱫᱟ, ᱮᱱᱛᱮ ᱨᱮᱦᱚᱸ ᱮᱢᱵᱩᱞᱮᱱᱥ ᱵᱟᱝ ᱥᱮᱴᱮᱨᱚᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱱᱤᱛᱚᱜ ᱱᱚᱣᱟ ᱰᱤᱡᱤᱴᱟᱞ ᱡᱟᱦᱟᱸ ᱤᱱᱰᱤᱭᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟ ᱢᱮᱱᱚᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱪᱮᱫ ᱱᱚᱣᱟ ᱠᱚ ᱟᱛᱳ ᱧᱮᱞ ᱠᱟᱛᱮ ᱰᱤᱡᱤᱴᱟᱞ ᱨᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟ ᱥᱟᱢᱟᱝ ᱨᱮ ᱦᱤᱡᱩᱜᱼᱟ? ᱱᱚᱣᱟ ᱱᱤᱛᱚᱜ ᱜᱟᱞᱢᱟᱨᱟᱣ ᱥᱚᱸᱜᱮ ᱨᱮᱜᱮ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱫᱟ᱾ ᱱᱤᱛᱚᱜ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ ᱦᱩᱰᱤᱧ ᱢᱟᱪᱷᱟ ᱡᱤᱨᱟᱹᱣ ᱨᱮᱭᱟᱜ, ᱡᱤᱨᱟᱹᱣ ᱛᱟᱭᱚᱢ ᱫᱚᱦᱲᱟ ᱛᱤᱧ ᱨᱩᱣᱟᱹᱲ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱡᱤᱨᱟᱹᱣ ᱛᱟᱭᱚᱢ ᱫᱚᱦᱲᱟ ᱛᱮ ᱟᱯᱮ ᱥᱟᱱᱟᱢ ᱠᱚ ᱥᱟᱹᱜᱩᱱ ᱫᱟᱨᱟᱢ᱾ ᱛᱤᱦᱤᱧ ᱵᱚᱱ ᱜᱟᱞᱢᱟᱨᱟᱜ ᱠᱟᱱᱟ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱨᱮᱭᱟᱜ ᱜᱩᱢᱞᱟ ᱢᱤᱨᱪᱟᱭ ᱯᱟᱴ ᱨᱮᱭᱟᱜ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱨᱮ ᱵᱟᱨ ᱵᱟᱨ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱮᱢᱵᱩᱞᱮᱱᱥ ᱯᱷᱳᱱ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ, ᱢᱮᱱᱫᱚ ᱚᱱᱟ ᱟᱛᱳ ᱨᱮᱱ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱛᱤᱨᱞᱟᱹ ᱦᱟᱢᱟᱞ ᱦᱚᱲᱢᱚ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ, ᱟᱨ ᱩᱱᱤ ᱦᱟᱢᱟᱞ ᱦᱚᱲᱢᱚ ᱛᱤᱨᱞᱟᱹ ᱨᱮᱱ ᱚᱲᱟᱜ ᱦᱚᱲ ᱵᱟᱨ ᱵᱟᱨ ᱮᱢᱵᱩᱞᱮᱱᱥ ᱠᱚ ᱯᱷᱳᱱ ᱫᱟ, ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱚᱱᱟ ᱮᱢᱵᱩᱞᱮᱱᱥ, ᱢᱮᱱᱫᱚ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱨᱮᱭᱟᱜ ᱮᱢᱵᱩᱞᱮᱱᱥ, ᱚᱱᱟ ᱟᱛᱳ ᱨᱮ ᱵᱟᱝ ᱥᱮᱴᱮᱨᱚᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱚᱡᱮ ᱫᱚ ᱱᱚᱣᱟ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱫᱟ ᱡᱮ ᱚᱱᱟ ᱟᱛᱳ ᱨᱮ ᱱᱟᱯᱟᱭ ᱦᱚᱨ ᱵᱟᱹᱱᱩᱜ ᱠᱟᱫᱟ᱾ ᱚᱡᱮ ᱫᱚ ᱱᱚᱣᱟ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱫᱟ ᱡᱮ ᱚᱸᱰᱮ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱜ ᱠᱚᱣᱟ, ᱚᱱᱟ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱚᱱᱟ ᱟᱛᱳ ᱨᱮ ᱵᱟᱝ ᱪᱟᱞᱟᱣ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱫᱟ ᱮᱢᱵᱩᱞᱮᱱᱥ᱾ ᱢᱮᱰᱟᱢ, ᱤᱧ ᱱᱚᱣᱟ ᱠᱩᱠᱞᱤᱧ ᱫᱚᱦᱚᱭᱟ, ये एक सवाल मैं रखना चाहूंगा, जिस तरह की घटना हम लोग ये देख पा रहे हैं, हम लोग तो बातों में है कि आज हमारा डिजिटल इंडिया बन रहा है, स्मार्ट गांव बन रहा है, तो क्या ये गांव का चित्र देख के लगता है कि आप ये स्मार्ट गांव है, मैडम? नहीं, बिल्कुल नहीं लगता है, बिल्कुल नहीं लगता है कि ये स्मार्ट गांव है। ये तो जो लोग देख रहे हैं, जो दर्शक भी देख रहे हैं, वो डेफिनेटली ये पहचान रहे हैं कि कितना स्मार्ट गांव है। हम स्मार्ट की बात करते हैं, डिजिटल इंडिया की बात करते हैं, तो गांवों में जब मूलभूत सुविधा है ही नहीं, जब लोगों को खाने के लिए अनाज नहीं है, किसी को चिकित्सा के लिए इतनी दूर जाने के लिए बांसों का सहारा लेना पड़ रहा, तो ये गांव डिजिटल हो ही नहीं सकता। जरूरत है कि जब डिजिटल की हम बात करें, तो जरूरत है कि वहां पे एम्बुलेंस की व्यवस्था होना। और जहां तक झारखंड की बात है, तो एम्बुलेंस हो या डॉक्टरों की बात हो, वहां की स्थिति बहुत ही, माने, बदहाल है। और ये जब हम डिजिटल इंडिया की जब बात हम करेंगे, हम गांव की बात करेंगे, डिजिटल गांव की बात करेंगे, एक मॉडर्न गांव की बात करेंगे, ये गांव तब विकास हो सकता है जब पूरे रूप से मूलभूत सुविधाएं यहाँ हो। बिल्कुल सही बात है। ये जो हम लोग जो स्मार्ट गांव की बात करें, ये चित्र तो देख के नहीं लगता कि ये स्मार्ट गांव है, क्योंकि यहाँ के लोगों को स्मार्ट जब तक नहीं किया जा सकता है, तब तक ये गांव स्मार्ट नहीं हो सकता है। ᱤᱧ ᱠᱨᱤᱥᱱᱟ ᱦᱟᱸᱥᱫᱟ ᱜᱚᱢᱠᱮ ᱴᱷᱮᱱ ᱪᱟᱞᱟᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱪᱮᱫ ᱱᱩᱠᱩ ᱟᱛᱳ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱡᱟᱦᱟᱸ ᱵᱚᱱ ᱧᱮᱞ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱮᱢᱵᱩᱞᱮᱱᱥ ᱯᱷᱳᱱ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱵᱟᱨ ᱵᱟᱨ ᱜᱚᱴᱟ ᱧᱤᱫᱟᱹ ᱩᱱᱠᱩ ᱯᱷᱳᱱ ᱦᱩᱭ ᱠᱟᱱ ᱛᱟᱠᱚᱣᱟ, ᱮᱱᱛᱮ ᱨᱮᱦᱚᱸ ᱞᱟᱥᱴ ᱨᱮ ᱩᱱᱠᱩ ᱡᱚᱵᱟᱵ ᱠᱚ ᱧᱟᱢ ᱠᱟᱜᱼᱟ ᱡᱮ ᱱᱟᱦᱤ, ᱟᱞᱮ ᱵᱟᱞᱮ ᱪᱟᱞᱟᱣ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ, ᱚᱸᱰᱮ ᱱᱟᱯᱟᱭ ᱰᱟᱦᱟᱨ ᱵᱟᱹᱱᱩᱜ ᱟᱠᱟᱫᱟ᱾ ᱛᱚ ᱪᱮᱫ ᱥᱢᱟᱨᱴ ᱯᱷᱳᱱ ᱢᱟ ᱦᱮᱡ ᱮᱱᱟ ᱛᱤᱨᱮ, ᱥᱢᱟᱨᱴ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱯᱷᱳᱱ ᱢᱟ ᱥᱟᱱᱟᱢ ᱦᱚᱲᱟᱜ ᱛᱤᱨᱮ ᱢᱮᱱᱟᱜ ᱟᱠᱟᱫᱟ, ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱠᱟᱛᱷᱟ ᱨᱮᱜᱮ ᱢᱮᱱᱟᱜ ᱟᱠᱟᱫᱟ ᱡᱮ स्मार्ट गांव बन रहा है। तो ये चित्र देख के हम लोग को लग रहा है कि ये स्मार्ट गांव तो नहीं है, लेकिन स्मार्ट गांव बनाने के लिए, कृष्णा हांसदा जी, ᱟᱢ ᱴᱷᱮᱱ ᱱᱚᱣᱟ ᱠᱩᱠᱞᱤ, क्या क्या करना पड़ेगा सरकार को? देखिए, सरकार कुछ करने वाले नहीं है और करेंगे नहीं। मैं सीधी सी स्पष्ट बात बोल रहा हूँ, ये नहीं करने वाले हैं। इसलिए मेरा एक अभियान है, हम लोग जो काम कर रहे हैं, और ऐसे काम करने वालों को सरकार काम करने नहीं देती है और उनको जेल भेज देते हैं हम लोग के जैसा। कृष्णा जी, कृष्णा जी, कृष्णा जी, आपने जिस तरह के बताया, सरकार नहीं कर रही है काम। आज ये सरकार नहीं करेगी। आपको पंजाब और हरियाणा का मैं उदाहरण देता हूँ। मैं पूरा भारत घूमता हूँ और पूरे भारत घूम करके मैं स्टडी करता हूँ, रिसर्च करता हूँ कि हम आदिवासी कैसे डेवलप करेंगे, क्योंकि मैं आदिवासी से हूँ और आदिवासी गाँव की मुझे चिंता है और आदिवासी समाज जो आज जो खत्म हो रहे हैं, उनकी व्यवस्था खत्म हो रहा है, इन पर मैं रिसर्च करता हूँ और मैं उसका निदान निकालता हूँ। तो इसमें सरकार को डर लगते हैं। तो मुझे ये लगता है कि सरकार की जिम्मेवारी नहीं है, हमारी ये जिम्मेवारी है और हमारे पढ़े लिखे लोगों की जिम्मेवारी है। तो आपको मैं बता रहा हूँ, यदि हम लोग ईमानदारी से काम करेंगे और काम करने दे, तो आपको मैं बता रहा हूँ, विश्वास दिला रहा हूँ। एक चीज मैं थोड़ा सा घुमा के बता रहा हूँ कि कानून चाहे व्यवस्था उसी के लिए बनते हैं या प्रोवाइड होता है जिनके पास आर्थिक ताकत हो, इकोनॉमिकल पावर। मैं पंजाब और हरियाणा का इसलिए उदाहरण दे रहा हूँ, वहां पर कोई रोड और रास्ता नहीं मांगता, एम्बुलेंस नहीं मांगते हैं, क्योंकि उनके पास जकात सिस्टम है। जकात, मुसलमान की जकात सिस्टम है, वो भीख नहीं मांगेंगे। मुसलमान लोग भीख जरूर मांगते हैं, लेकिन पंजाबी को भीख मांगते हुए नहीं देखेंगे, मारवाड़ी को भीख मांगते हुए नहीं देखेंगे। तो आज कानून उसके लिए बन रहे हैं, पूंजीपतियों के लिए बन रहे हैं। आदिवासियों का पैसा उनके नाम से निकालो और पूंजीपति को पैसा दो, तब जाके ना वोट में हमको वो पैसा प्रोवाइड कराएंगे, फंडिंग। बिल्कुल सही बात। तो ये जो है आदिवासी को vote, what is the vote? Vote का मीनिंग होता है हिंदी में मतदान, बांग्ला में मतदान बोलते हैं। तो बात हो रहा है कि मतदान, आपने दान कर दिया, उसी को 1935 इंडियन गवर्नमेंट ऑफ इंडिया act में जो बात लिखी गई है, उसी को आपका यहाँ पर हूबहू उतारे हुए हैं। आपका ट्रांसफर ऑफ पावर है ना, 1947। तो ट्रांसफर ऑफ पावर जो बात है, उसको समझना है। ये वोट के माध्यम से मेरा सारे पावर को 5 साल के लिए हमने हैंड ओवर कर दिए मंत्री नेताओं के पास। और ये इसीलिए हम लोग आज तक जो 74 साल से भारत जो सोने के चिड़िया कही जाती थी, झारखंड तो स्पेशली सोना ही चिड़िया, सोना ही सोना है। भारत का 40% मिनरल यहीं पर है, तो फिर भी यहाँ का आदमी क्यों गरीब है? कारण है कि हम अपने पावर को ट्रांसफर कर दे रहा है, उसी को हम लोग वोट के माध्यम से ट्रांसफर करते हैं, उसको ट्रांसफर ऑफ पावर बोलते हैं, जो हमने अंत में साइन करके दे देते हैं कि मैं अपने मताधिकार, मत का अपना अधिकार को मैं 5 साल के लिए फलाना मुंडा को दे दिया, फलाना उरांव को दे दिया, फलाना सोरेन को दे दिया। बिल्कुल सही बात है कृष्णा जी, बिल्कुल सही बात है। मैं मैडम से एक बात मैं पूछना चाहूंगी, उस घर में, उस गांव में गाड़ी पहुंची है नेताजी की, लेकिन जब नेताजी की गाड़ी पहुंची है, ओनली फॉर वोट के लिए पहुंची होगी। और ये बात है कि वो वोट के लिए गाड़ी गई है। आज हजारों बार एम्बुलेंस को फोन किया गया है, लेकिन एम्बुलेंस वहां नहीं पहुंची है, लेकिन नेताजी की गाड़ी वहां पहुंची है, क्योंकि वहां का वोट भी इंपॉर्टेंट है। मैडम, मैं आपसे एक सवाल करना चाहूंगा, क्या नेताजी की गाड़ी जब वहां पहुंची है, बहुत ही अच्छा तरह से पहुंची गई है, पहुंचने के बाद उन लोग से मिली भी है, मिलने के बाद उनसे वोट भी लिया गया है, लेकिन उनका ये दायित्व तो वहां तक खत्म नहीं होता है। उनका दायित्व ये भी बनता है कि वहां के गांव लोगों का विकास कैसे हो, वहां के गांव के लोग कैसे आगे बढ़े। मैडम, इसके बारे में आप क्या कहेंगे? बिल्कुल, देखिए, नेता की गाड़ी गांव में पहुंची है और वो हाथ जोड़ के, पैर छू के वोट उसने मांगा, क्योंकि मतदान का मीनिंग अभी तुरंत जस्ट कृष्णा सर ने बोला। और ये उनको अपने वोट से मतलब था। वादे तो बहुत करके जाते हैं और गांव में आते हैं, जिनको नहीं भी पैर छूना है तो भी पैर छुएंगे, लेकिन जब वो वादे पूरे नहीं करते, जब वो जीत जाते हैं तो अपने वादे से मुकर जाते हैं। तो नेता की गाड़ी गांव तक उस समय तक चल जाती है जब तक उसे वोट की आवश्यकता होती है, लेकिन जब लोगों को उसकी जरूरत पड़ती है नेता की, तब उस समय गाड़ी जाना समस्या उत्पन्न हो जाता है। तो ये तो बहुत अफसोस की बात है। मैंने बार बार भी बोला, अभी जस्ट कृष्णा सर भी ये बात बोले कि हमें सबसे ज्यादा जरूरत है कि हम जो ग्रामीण लोग हैं, हम जब तक अपने अधिकार और अपने मतदान को नहीं पहचानेंगे, ऐसे नेताओं को अपने गांव से नहीं हटाएंगे, तब तक हम अपने गांव का भी विकास नहीं कर पाएंगे। जरूरत है कि जो लोग गाड़ी लेके आ रहे हैं, जो मतदान मांगने आ रहे हैं, जो पैर छू रहे हैं, हाथ प्रणाम कर रहे हैं, कि हम पूरे लंबे चौड़े चार्ट दिखा रहे हैं कि हम वादे करेंगे, वैसे लोगों को हमें दूर भगाना ही पड़ेगा। तब जाके ऐसे लोग इस गांव में आने के लिए सोचेंगे चार बार और कहीं ना कहीं वहां पे सुविधा भी उपलब्ध करवाएंगे। बिल्कुल, बिल्कुल सही बात मैडम, आपने बहुत ही बिल्कुल सही बात कहा कि जो भी नेताजी आज हमारे गांव तक पहुंच रही है, उन्हें बहुत सारे वादे कर रही है, लेकिन क्या वो वादा को निभा पाएगी लास्ट तक? क्या उस गांव के विकास के लिए वो आगे बढ़ेंगे? एक वोट, एक वोट एक नेता के लिए बहुत बड़ा वोट होता है। ᱤᱧ ᱜᱚᱢᱠᱮ, मैं आपसे जानना चाहूंगा कि जिस तरह की, इस तरह के वादे जो हो रही है और इस तरह के वादे से जो जनता किस तरह के बचे या फिर उनको क्या लगना चाहिए कि क्या ये मेरे नेताजी हमारे विकास के लिए काम करेगी? नहीं, देखिए, सबसे बड़ी बात है। मैम, कृष्णा जी, कृष्णा जी, ओके। मैं बता रहा हूँ, ये नेताओं को, जैसे हम लोग खूंटी में आपका विकास, वहाँ भी बहुत सारे प्रॉब्लम थे वहाँ। एक तो आईपीसी, सीआरपीसी का प्रॉब्लम थे, दूसरा है डेवलपमेंट का प्रॉब्लम। तो इन सारे समस्याओं का समाधान इतने त्वरित कार्रवाई हुए, बोलता है ना, रैपिड एक्शन में आए। क्यों? क्योंकि वहाँ का डेवलपमेंट ऑफिसर जो है, जो डेवलप करने के लिए उनको बैठाए गए हैं, डीडीसी जिला में है, है ना, वो काम देखने के लिए एडीसी है, डीसी है। तो बात हो रहा है कि हमने वहाँ पर वोट के महत्व को समझाए, एक। दूसरी बात है कि एक बहुत बड़ी चीज है, ये जो हमको गुलाम कहाँ बनाए हैं, ये समझना है। तो खूंटी में हम लोगों ने वहाँ पर आधार card, ration card, voter card उन लोगों ने जमा जब किए, तब प्रशासन की 6-7 महीना पेमेंट रुक गई और घर घर ट्रक में पहुंचाने लगे। जहां रास्ता नहीं था, वहां भी रास्ता बन गए और जहां जो इंफ्रास्ट्रक्चर नहीं थे, वो दुरुस्त होने लगे। तो मेरे ख्याल से लगता है कि वोट समाधान नहीं है। वोट देके ही तो आपको गोलमाल कर रहे हैं। यही तो बात है सर। कहीं मैं, हाँ। बिल्कुल, बिल्कुल। सर, यही तो बात है, यही तो बात है कि लोगों को जागरूक करना। बिल्कुल, बिल्कुल। मैं मैडम से मैं एक सवाल पूछना चाहूँगा जी। मैडम, जो इस तरह की जो घटनाएं होती है और इस तरह की जो परेशानी जनता झेलती है, तो क्या मैडम कितने इम्पोर्टेंस है जो इन लोगों को भी एजुकेशन में आगे बढ़ना चाहिए? इनको जो बच्चे जो अगर हम लोग नहीं भेजते हैं या फिर उनको नहीं, अगर स्कूल तक नहीं भेजते हैं, तो आने वाले दिन में बहुत सारी ऐसी परेशानियां झेलनी पड़ेगी मैडम जी। हाँ, तो सर, अब ऐसे है ना कि हमारे देश में नेता लोग जो है कि ये लोग वोट को ही विकास समझते हैं और हमारे लोगों को वही दिमाग में बैठाया हुआ है कि वोट देने से विकास होगा। नहीं, नहीं, विकास की परिभाषा दूसरी है। विकास आपके ये पदाधिकारी लोग करने का काम है, जबकि नेताओं की काम है वो जो हमारे बजट का, मेरे टैक्स का पैसा जो उनके जो पेमेंट मिल रहे हैं, उनको सारे सुविधा मिल रहे हैं, और हर साल वो 2.5 से 3 करोड़ रुपया उनको विकास के लिए उनको मिलता है। वो विकास का पैसा वो जो है, विकास के नाम से जो ले रहे हैं, वो पैसा केवल अपने कार्यकर्ताओं को सुविधा पहुंचाने के लिए ही वो दिए जाते हैं, अन्यथा एम्बुलेंस और सड़क बहुत बड़ी समस्या नहीं है। बिल्कुल, बिल्कुल। ये नेताओं की इच्छा शक्ति नहीं है। वो जो फंड एराइज होता है, उनको जो मिलता है ना, विधायक फंड, संसद फंड, वो केवल अपने कार्यकर्ताओं तक ही विकास का वो बांटे जाते हैं। इसलिए काम नहीं हो रहे हैं, करते नहीं है। और जो पैसा आते हैं ब्लॉक, उससे भी पीसी ले लेते हैं, तो कहाँ से काम होगा? बिल्कुल, बिल्कुल सही बात है। और कहाँ से काम होगा? जैसे भी हम और बहाना मारते हैं नक्सली, अब बहाना मारते हैं नक्सली। ए भाई, नक्सली तो गिन चुन के भाई, तुम कौन है नक्सली, तुम परिभाषित कर दो। और दूसरी बात है, कौन कौन है? तेरे पास तो सारा स्पाई है, एसपी का स्पाई होता है, डीएसपी का स्पाई होता है, थाने वाले का स्पाई होता है। तो भाई 5-10 आदमी रहता है, उसको पकड़ नहीं पाता है, और हर आधा किलोमीटर में सीआरपीएफ बैठा के विकास हो रहा है। बिल्कुल। तो ये सब जो है सरकार की सुनियोजित तरीका से आदिवासी को बर्बाद करने के लिए, आदिवासी को पीछे धकेलने के लिए ये सब प्रायोजित प्रोग्राम है, और हमको समझना होगा। इसीलिए सस्टेन, पक्का समाधान निकालना होगा। बिल्कुल, बिल्कुल। और जब तक हम लोग बिजनेस में नहीं उतरेंगे, मैं लास्ट क्वेश्चन मैं मैडम से मैं पूछना चाहूंगा। मैडम, जो इस तरह की जो परेशानी है, इस तरह के जो प्रॉब्लम्स, जिस तरह के जनता, जो हमारे उस गांव के लोग झेल रहे हैं, तो इनका आप क्या कहेंगे, किस तरह के मैसेज इन तक आप पहुंचाना चाहेंगे? मैडम, आपका आखिरी सवाल। देखिए, मैं सबसे बड़ी बात कि इस तरह की जो घटनाएं गांव में हो रही है, जिन लोगों के साथ हो रही है और जो लोग इस तरह की जिंदगी सरवाइव कर रहे हैं, मैं उन लोगों से यही अनुरोध करूंगी कि वो अपने अधिकारों को पहचानें और वैसे लोगों को अपने गांव के अंदर आने ही नहीं दें। और सबसे बड़ी बात है कि जो लोग हमारे पास आते हैं वादे बहुत करने के लिए, उस तरह के लोगों को गांव से खदेड़ भगाना चाहिए, तब जाके कहीं ना कहीं हम अपने अधिकारों को प्राप्त कर सकते हैं। और जिस तरह से अनचाहा कोई भी झोला छाप डॉक्टर हो या किसी भी तरह की कोई भी हो, उन लोगों के पास तुरंत ना जाए। मुझे पता है कि यहाँ सुविधाएं नहीं है, लेकिन आपके गांव में जो भी लोग थोड़े बहुत एजुकेटेड पर्सन है, उससे संपर्क कीजिए और गांव में एक ऐसा खुद का एक संगठन ऑर्गेनाइज कीजिए ताकि हम अपने अधिकारों को कैसे ला सकें। मैं ये तभी से हम लोग ने स्वास्थ्य के बारे में बहुत अच्छी बात हम लोग लगातार हम लोग कर रहे हैं, और जो तस्वीरें देख रहे हैं, बहुत ही रुलाने वाली तस्वीर है। तो जिस भी गांव में जिस तरह की भी सुविधा नहीं है, वो सारे गांव के जो मुखिया है, सबसे पहले तो मुखिया से ही शुरुआत करनी चाहिए। बिल्कुल मैडम, बिल्कुल मैडम, हमारे पास समय की जो घड़ियां हैं वो कम होते चले जा रहे हैं। मैं आखिरी सवाल मैं कृष्णा जी से पूछूंगा, जे नुंकाना घोटन, इस तरह की जो तस्वीरें जो आ रही हैं, हम लोग देख पा रहे हैं, इस तरह के जो तस्वीर ये बयां कर रही है कि ये गांव में तो एक्चुअली शिक्षा का भी बहुत शायद कमी है, हमको लग रहा है कि जिस तरह के देख पा रहे हैं। मैडम, सर, मैं दोनों को मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँगा ट्राइब टीवी के इस कार्यक्रम में जुड़ने के लिए और अपने बातों को, अपनी कीमती बातों को हमारे समक्ष रखने के लिए। बहुत बहुत धन्यवाद ट्राइब टीवी की ओर से। चलिए, आपको भी बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। ᱟᱸᱡᱚᱢ ᱠᱮᱜᱼᱟ ᱵᱚᱱ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱵᱚᱱ ᱧᱮᱞ ᱠᱮᱜᱼᱟ ᱵᱚᱱ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱱᱚᱣᱟ ᱟᱹᱛᱩ ᱨᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱟᱹᱛᱩ ᱫᱚ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱨᱮᱭᱟᱜ ᱜᱩᱢᱞᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱫᱚ ᱢᱤᱨᱪᱟᱭ ᱯᱟᱴ ᱨᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱟᱹᱛᱩ ᱨᱮ ᱱᱤᱛ ᱦᱚᱸ ᱵᱟᱝ ᱥᱮᱴᱮᱨ ᱟᱠᱟᱱᱟ ᱩᱛᱱᱟᱹᱣ ᱨᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱹᱢᱤ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱩᱛᱱᱟᱹᱣ ᱨᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱹᱢᱤ ᱨᱮᱭᱟᱜ ᱩᱫᱩᱜ ᱨᱮᱭᱟᱜ ᱱᱚᱣᱟ ᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱪᱮᱛᱟᱱ ᱨᱮ ᱮᱠᱥᱮᱱ ᱦᱟᱛᱟᱣ ᱢᱟᱭ, ᱟᱨ ᱵᱟᱝᱠᱷᱟᱱ ᱴᱨᱟᱭᱤᱵᱽ ᱴᱤᱵᱷᱤ ᱱᱚᱝᱠᱟᱱᱟᱜ ᱜᱮ ᱜᱷᱚᱴᱚᱱ ᱪᱮᱛᱟᱱ ᱨᱮ ᱫᱟᱨᱟᱭ ᱠᱟᱱ ᱫᱤᱱ ᱨᱮ ᱨᱟᱠᱟᱵᱟᱭ ᱟᱨ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱪᱮᱛᱟᱱ ᱨᱮ ᱠᱩᱠᱞᱤ ᱫᱚᱦᱚᱭᱟᱭ, ᱪᱮᱫ ᱱᱩᱠᱩ ᱟᱛᱳ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱥᱚᱢᱟᱡᱽ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱵᱟᱝ ᱠᱟᱱᱟ ᱠᱚ, ᱥᱮ ᱱᱩᱠᱩ ᱟᱛᱳ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱠᱚᱦᱚᱸ ᱟᱠᱚᱣᱟᱜ ᱩᱛᱱᱟᱹᱣ ᱨᱮᱭᱟᱜ ᱦᱚᱠ ᱵᱟᱹᱱᱩᱜ ᱠᱟᱫᱟ? ᱱᱚᱝᱠᱟᱱᱟᱜ ᱜᱷᱚᱴᱚᱱᱟ ᱧᱮᱞ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱡᱚᱯᱲᱟᱣ ᱛᱟᱦᱮᱱ ᱯᱮ ᱴᱨᱟᱭᱤᱵᱽ ᱴᱤᱵᱷᱤ ᱛᱮ᱾ ᱢᱟ ᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱥᱟᱱᱟᱢ ᱠᱚᱜᱮ ᱡᱚᱦᱟᱨ᱾